सिंह चढ़्या शक्ति मिले रे, गरुड़ चढ़े भगवान। नंदी चढ़ शिवजी मिले, ज्यारा पूर्ण हो सब काम। जैसी आपकी इच्छा, राजा मोरध्वज री कथा भगवान परमपिता परमात्मा की कृपा से भगवान शंकर को वासो इण धरती पर, क्योंकि बालाजी महाराज अठे विराजित है, बठे रामचंद्र जी महाराज और शिव जी भगवान तो आणा ही आणा है। तो राजा मोरध्वज, वे दानवीर राजा भारत देश की धरती पर हुआ। ऐसा दानवीर सज्जनों, कोई तन को दान करे, कोई मन का करे, कोई धन का करे। तीन तरह का दानी है। कई पैसा दे के भी बड़ा दानवीर है, कई जमीन दे के भी दानवीर है, कई साधन देने वाले वो भी दानवीर है। और कई बण्या बणाया मकान आपरा दान में दे देवे, कई आपरी पूरी प्रॉपर्टियां दान में दे देवे। जैसा अभी थोड़े दिन पहले ब्यावर में सुना आपने, 20 करोड़ की प्रॉपर्टी दान करके पूरा परिवार ने दीक्षा ले ली। 20 करोड़ की प्रॉपर्टी, पूरे परिवार ने दीक्षा ले ली दान देके। एड़ा सूरवीर भी धरती माथे है साहब। कितो बड़ो वांको जीवन हो। आराम चावता तो 20 करोड़ की प्रॉपर्टी पूरी जिंदगी भर में सात पीढ़ी खा सकता, लेकिन पूरी दान में देके आपरो जीवन परमात्मा में लगा दियो, सेवा में लगा दियो, दीक्षा लेके संन्यास आश्रम ले। ऐसा दानवीर, उण दानियां में सबसे बड़ो नाम है राजा मोरध्वज राजा रो। और मोरध्वज राजा, राजा बीसल का जवाई हा। मोरध्वज राजा रे एक पुत्र था जिसका नाम था रतन कंवर। राजा मोरध्वज री धर्मपत्नी जाको नाम तो पद्मा। हाँ, राजा मोरध्वज के ससुरा को नाम बीसल और बीसल की नगरी को नाम तो लोहिनगढ़ नगरी। 2705 बोलेरो। हाँ। 2705, शायद सुनील जी लोहळगी है। आप निवेदन है, थोड़ी साइड में कर दो। हाँ, थोड़ी साइड में लो, महाराज वाली गाड़ी निकले, बस पाछी छोड़ दियो आगे ठोड़। हाँ, ठीक, लगा दी। और तो राजा बीसल, ज्यारे सात लड़कियां, छह परणावड़ी, एक कंवारी, बीको नाम तो पद्मा। वाह भाई। माया बाया, निवेदन है, आप आराम से बैठे हैं, सुने। अरे। आज नींद नहीं लेवाला तो कोई फर्क नहीं पड़ेला शरीर माथे। खम्मा। हाँ, आ रात चली गई तो वापस नहीं आएगी, नींद कल दिन में भी आवे, वाह भाई। लेकिन दिन में भजन नहीं मिले। अरे। संत कह्यो, सत्संग घर घर ना मिले, घर घर मिले ना गजराज। गजराज। सिंह रो टोळो कांकड़ में नहीं, नहीं घर में चंदन को बाग। हर घर में जागण भी कोनी मिले। वाह जी। कई बार म्हाने खुद ने पोळाई वे, म्हे हामो फोन करां, संगत कराओ कांई? हाँ, के डांगड़ी है के? संगत कराणी है तो म्हे फ्री हां। अरे। बोले, ओम जी, अबार तो संगत आळो बक ही कोनी, बक तो कांई बातियां होला घरे बुलाए ने। बक तो बातियां उणको आवे, बक संगत रा कोई बक आवे कांई? संगत रो आया करे उदो। कितनी बड़ी कृपा है। नजी रे घरे जागणी रात रा आयगा। वाह जी। हाँ, रड़ेड़ो तो कांई दूध पियो, ठ, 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 ठ। वाह भाई। एक टेलीफोन आयो, हालो, नजी मांजूरे हालो। हनुमान जी हालो। हाँ? हाँ, बड़ा रे, मैं तो दौड़ियोड़ा। म्हाने तो बुलाओ जठे, ओ रड़ेड़ो दूध कुण लारे छोड़े जी? हाँ, ओ बक है म्हारो तो, दो दो गिलास बेड़ण आळो बक तो ओ बक वेणो। तो बड़ी कृपा है। तो आइएगा, सत्संग रो मौको है, मिनखां पाछो मिलनो नहीं मिलनो। हाँ, कई जणा कहे कलयुग, मैं तो कलयुग देख लियो दो तीन बरां पहली। भाई भाई के नेड़ो कोनी बैठतो। बाप के हाथ बेटो कोनी लगायो। कोरोना में। प्लास्टिक थैली में घाल घाल ने, हाँ, दो दो जणा उड्योड़ा जावे है। जैसे भी। आ ई कोनी कियो फूफो जी आवे है फ्लाइटों। बोले, फूफो जी ने कांई करावेलो, इने तो थैली में घाल। हकीकत है, यही तो कलयुग की छाया है साहब। वाह जी। भाई भाई रे कने नहीं बैठनो। हाँ। हगण भाई है जका ने प्लास्टिक थैली में घाल घाल टुकड़ा पकड़ाया। हाँ? जको जिंदगी रे मांयने कदी तानसेन 10 रुपया कोनी दिया, जको 90 रुपया दिया। अरे। गणेश की पूड़ी है 100-100 रुपया में, क्या बात है। क्या बात है। ये कलयुग है। रुपया रे हाथ कोनी, रुपया प्लास्टिक थैली में लिया। वाह। लक्ष्मी ने हाथ कोनी लगाया। कितनी बड़ी बात, ये कलयुग है साहब। ई वास्ते सत्संग एक बचण को उपाय है। ये दान देना ही एक बचण को उपाय है। ये दो ही मार्ग है तुलसी, संसार में धारा देखी दो। दो। अरे धन चाहे तो धर्मादो कर ले, मुक्ति नाम से होय। ओ धर्मादो करां, ओ धके हलनालो है साहब। हाँ। बाकी बिना फास्टैग रा रिचार्ज में टोल माथे फॉर्च्यूनर खड़ी कराई दे। हाँ भाई। यदि फास्टैग में रिचार्ज नहीं है तो फॉर्च्यूनर गाड़ी ने खड़ी करा दे साइड में। यार फास्टैग में रिचार्ज है तो 40,000 की अल्टो जा सब ठोक दी। यार फॉर्च्यूनर लटका करे लारे ऊभी ऊभी। अरे, बोले, अरे। के करां 40 लाख रो, 35 रुपया में ऊभी करा दी। हाँ, और जिंदगी रो फास्टैग है दान देणा। हाँ भाई। मंदिर को दान है, गौ दान है, कबूतर दान, कन्या दान, ब्राह्मण दान, संतां रो दान। धन्य हो। तो आओ, ऐसो दान करियो राजा मोरध्वज, जो आपरा बेटा रा दो टुकड़ा करके और भगवान का सिंह ने जिमायो तो ही आंख्यां मूं आंसू नहीं आयो। नहीं आया। कितनी बड़ी बात है, धन्य है वां माता पिता ने जो आपरा बेटा ने काट दियो, आरा मशीन हूं दो टुकड़ा कर दिया। तो वो राजा मोरध्वज की कथा आप सुणो बड़ा प्रेम हूं। तो राजा बीसल छह बेटियां ने परणाई, एक बेटी कंवारी, बींको सगपण कोनी वियो। उण समय राजा बीसल उण बेटी ने पूछे, बेटा, तू किरा भाग रो जीमे है? मैं जगह जगह अलग मुलक खलक में पूछ लियो, कठी थारे लायक बर नहीं मिल्यो, टाबर नहीं मिल्यो, तो किरा भाग रो खावे? वाह भाई। वांरी एक कथा बड़ा प्रेम हूं सुणो। धन्य हो। अरे सिमरूं शारद मात, निवण कर गुरु मनाऊं। ए जी नर नारी उपदेश गजानंद तुझको दाऊं। ये नर नारी उपदेश गजानंद तुझको दाऊं। अरे मोर राजा री महिमा केवूं जी, सुणो सकल नर नार। ए जी मोर राजा री महिमा सुण्या से, ओ मोर राजा री महिमा सुण्या से पाप दूर हो जाए, मोर राजा री महिमा। ए सुणो सभी चित लाय भगत री साची महिमा जी। ए जी राजा बीसल राव कलोवा नगर केवावे। ए जी ज्यांरे कन्या सात, एक रो वर नहीं पावे। ज्यांरे कन्या सात, एक रो वर नहीं पावे। अरे राजा मन चिंता करी, मन पुत्र न दीनो एक। आयो। ए जी कौन करम कन्या तणो, कौन करम कन्या तणो, लिख्या बेमाता लेख, मोर राजा री महिमा। अरे सुणो सभी नर नार भगत री साची महिमा जी। बोलो शंकर भोलेनाथ की हो। गुरु जम्भेश्वर भगवान की अमर जो हुंकाराळा। राजा बीसल राव लोवा नगर केवावे, ज्यांरे कन्या सात, एक रो वर नहीं आवे। सजनो, राजा मोरध्वज री कथा है और ई कथा रे अंत में एक बात कहोड़ी है कि गंगा नावो चाहे गोमती, तीर्थ नावो हजार। हाँ। गंगा नावो चाहे गोमती, तीर्थ नावो हजार। हजार। और जीवन में एक मोर राजा री कथा सुणो, इतरा पुण्य रे समान। धन्य हो भाई। हजार तरह का गंगा गोमती का स्नान कर ल्यो, या जीवन में एक बार मोरध्वज राजा री कथा सुण ल्यो, बड़ा प्रेम हूं। क्या बात है। वो दोनों को पुण्य बराबर है। बराबर बतायो। अरे। ई वास्ते महात्मा लोग समझावे भाई, जरा सत्संग मिल जावे। वाह भाई। आज आ सत्संग है। वो दिन लेखा में। हाँ, जिस दिन संत मिल जाए, सत्संग मिल जाए, वही दिन लेखा। लेखा में। कितनी बड़ी बात है। तो राजा बीसल राव लोवा नगर केवावे। गिरधारी भाई। अरे वांरे कन्या सात, एक रो वर नहीं पावे। सेन जी कठे जाओ? गिरधारी जी मंच में जाओ। अरे। खंड भी रिया। जी टाइम यूट्यूब नहीं है, बी टाइम मैं थारे कने गावता, ध्यान है थाने? हाँ, हाँ, जरा अठे आओ। हाँ। हाँ? आओ। तो बहुत बड़ी पूर्वली कमाई करियोड़ी आपांरी, पुण्य करियोड़ा आपांरा। 150 करोड़ जनसंख्या है भारत री। रोजीना 150 करोड़ मिनखां ने रोज सत्संग नहीं मिले। आपांरा भाग कितना पवित्र है कि आपां ने रोज सत्संग मिले। आपांरा माता पिता रा संस्कार कितना पवित्र है। घणा मिनख प्लेटफार्म माथे होता 35 रुपया रो पिंटू लियोड़ा। वाह जी। बांरी जिंदगी सिर्फ 35 रुपया में ही है। पिंटू लियो और सुन रियो शरीर, भले माछर खाओ चाहे कालिंदर खाओ, बांने कोई जगावण आलो। अरे। बाकी लुगायां कितनी भाग्यशाली है कि बे भी करवा चौथ का चांद पूजे कि म्हारो चांद कणी भूल भरोसे ही घरे आई। आई। हाँ, आवे जणे बे भी खैनी में मुंडो देखे है, वो पिंटू लियोड़ो। और अब देख लो, बारे कितनी सत्संग आडी आवे है। अरे। यार, आपां तो बैठा ही सत्संग में हां। सत्संग में हां। क्या बात? इस सत्संग में हजारों, लाखों, करोड़ों जीव तिर गया। तिर गया। जरा महात्मा लोग कह्यो, गृहस्थी बण जनक जी महाराज जेड़ो, बैरागी बण सुखदेव जी महाराज जेड़ो, ध्यान लगा धुर जी महाराज जेड़ो, नेम राख नेमा जी महाराज जेड़ो, टेक राख पेला जी महाराज जेड़ी, बेटो बण सरुण जी महाराज जेड़ो, माता बण मैणावती जेड़ी, भाई बण भरत जी महाराज जेड़ो, दासपणो कर हनुमान जी महाराज जेड़ो, ज्ञान कर गोरखनाथ जी महाराज जेड़ो, कथनी कर कबीरदास जी महाराज जेड़ी, दानी बण मोरध्वज राजा जेड़ा, सती बण अनुसया जेड़ी और प्रेमा भक्ति कर मेड़ताली मीरा और कालवाली कर्माबाई जी महाराज जेड़ी। धन्य हो भाई। ए भक्ति करी, भजन करया, आज आंरा नाम अजर और अमर है। अरे। आ तो भाग चोखा है जणा, ए देखो, लांबा गांव री कांकड़ में ही डीजे बाजे। वाह। बाकी भला मिनखां रे 35, 40, 40 साल वेगा, घर में ही डीजे कोनी बाज्यो। कलमा धोली वेगी, पण पाड़ोसियां री जान छटगी, पण वो एकलो ही दुपटो नाख्योड़ो। और आज कठे, आज रामड़ावास, आज कठे, आज बोइल, आज कठे, आज कापड़ा, आज कठे मरतवाला ही ढाणी, आज कठे केरिया ही ढाणी। ओ, हाँ, वो एकलो ही बेवे, आज बीने खाली बरात दीखणी चाहिजे, बरात कठे चढ़े। बीने पूछे, खुद आली बरात? बोले, ना, मेरे तो कांच में ही बरात। क्योंकि जीरे बेगम को जोग नी वे ना बड़ा, तो वो ताश रमता हो तो ताश में ही बेगम नी आवे, गुलिया ही गुलिया, गुलिया ही गुलिया, गुलिया ही गुलिया। बीरे ताश में ही बेगम नी आवे। अरे। मने पूछ्यो, काई करां? मैं कह्यो, यूपी बिहार हूँ मामलो सेट कर ले। उठे 2.5 लाख में मामलो मिले, बाकी अठे थारे 52 पत्ता में बेगम कोनी आवे। पाड़ोसी रे आवे, काली री ऊंचो वेर देख। हाँ, काली रानी। तेरे काली रानी आई, मेरे रानी कोनी, बोले, तेरे तो राशन में रानी कोनी। अरे, धन्य हो। हाँ, तो कर्म चोखा वे जकां रे ए भाग वे। वाह भाई। हाँ। ढोल नगाड़ा बाजे। कितनी बड़ी बात है। अरे। यार, कई 2.5 लाख में लावे जो कोई 4-5 दिन बचे। 11 दी 33। जर घेवर जाती पूछे, कत्ता में पड़ गई रे? बोले, आरसी हमें तो 2.5 में पड़ी है। चौथे दिन पूछे, के वियो? बोले, चौराहे में तो ठोकीज गई। हाँ। अब बिहार हूँ लायो जर पूछे, कत्ता में पड़ गई? बोले, खर्चा खाती हमें तो 2.5 में पड़ी है। अरे। तो आ बड़ी कृपा है। अरे। आपां ने आज निशुल्क सत्संग मिली। वाह भाई। कितनी बड़ी बात है। धन्य हो। तो राजा बीसल रे सात बेटियां, राजा बीसल ने चिंता लागी, म्हारे एक बेटी रो हकपण नहीं वे। तो बा बेटी पद्मा चौक में खड़ी, राजा बीसल बीने बुलार बी बेटी ने पूछने लागा, बेटा, तू म्हारी जायोड़ी बेटी है, सात के बराबर तेरो मैं लाड प्यार कर्यो, तने नैनी मोटी करी, बता तू किरा भाग रो खावे? अरे! राजा बीसल राणी और काई आपरी बेटी ने पूछे और काई बातां बण जावे है। अबार बणावां देखो दिनों का पहली पहली। धन्य हो। अरे पूछे मायड़ बाप जन्म का बंधु भाई। ए पूछे मायड़ बाप जन्म का बंधु भाई। अरे भाग किणारो खाय राव बीसल री जाई। अरे भाग किणारो खाय राव बीसल री जाई। अरे बार बार तुझे को केवूं जी सुण ले पदम कंवर। ए जी पद्मा। जय हो। श्रीनाथ जी महाराज की जय हो। पूछे मायड़ बाप जन्म का बंधु भाई। भाई। अरे भाग किणां रो खाय, राव विसल की जाय। जाय। बार बार तुझको पूछां, सुण ले पदम कंवार। कंवार। अरे पदमा, बीसल राव री तू भाग किणां रो खाय। ए बेटा बता, तू कीरा भाग रो जीमे? सजनो, टाबर ने आपां कठे पूछणा कि कुण को है? कि मेरे पिताजी रो हूं। कुण को है? मेरे पिताजी रो। पिताजी। पिताजी किण का है? फलाणा राम जी का। अबार बच्चा ने पूछला आपां कि तू कीरा भाग रो जीमे, तने कुण लान देवे? बोले, मने मारा पिताजी ल्याके देवे। कमान देवे। हाँ। तो बा बात पिताजी पूछे आपरी बेटी ने, आपरी औलाद ने। पद्मा ने। तू कीरा भाग रो जीमे? धन्य हो। भगवान कित्ती बीने अकल दीवी। अरे। कित्ती बुद्धि री बात करी कि मैं पिताजी आप कर्मी हूँ। हाँ। और मैं मारा भाग रो ही जीमूं। जीमूं भाई। आ बात बा पद्मा बोली है। आहा। मैं आप कर्मी हूँ। अरे। अरे राज तेज बड़ रीत जोत भगवत रे सारे। अरे कोनी रे मारो भाग पिताजी थारे लारे। अरे राज तेज बड़ रीत जोत भगवत रे सारे। अरे कोनी मारो भाग पिताजी थारे लारे। अरे जोर का मस्तकल की मारे लिख दीवी किरतार। ओ पद्मा, बीसल राव री रे भाग आपरो खाय मोर राजा री महिमा। ये सुणो सभी चित लाय भगत री सांची महिमा जी। बोलो भक्तवत्सल भगवान की, गुरु जम्भेश्वर भगवान की जय। राज तेज बड़ रीत जोत भगवत रे सारे, अरे कोनी मारो भाग पिताजी थारे लारे। ओ मारो भाग है पिताजी थारे लारे नहीं है, बेटी आप कर्मी वे। और बेटी का कर्म बेटी के पास में विया करे। चाहे आप करोड़पति के घर परणाओ, बेटी का कर्म है तो वो करोड़पति रहे, बाकी रोडपति हो जावे। रोडपति के परणाओ तो बेटी का कर्म है तो वो करोड़पति बण जावे, क्योंकि बेटी सदा आप कर्मी वे। करोड़ां की संपत्ति दे के भेज दो बेटी ने, लेकिन कर्म नहीं है तो वो संपत्ति वा टिकणे वाली नहीं है। आ पद्मा बात आपरा पिताजी ने केवे, पिताजी, थारो दियोड़ो मारे काम रो कोनी, मारे तो कर्म मेरे कने है। राज तेज बड़ रीत जोत भगवत रे सारे, भगवान के हारे है। कोनी मारो भाग पिताजी थारे लारे बिचावटा। जो रेखा बेमाता लिखी, जो मारे विधाता लेख लिख दिया है। यार आ चीज संतों ने कही है, भजन में आ चीज कहोड़ी है कि विधाता रा लिखोड़ा लेख कोई टाल कोनी सके। अरे। कर्मा का लिखोड़ा आंकड़ा ने कोई मेट नहीं पावे। वाह भाई। राजा रावण करी तपस्या, सोना री लंका पावे। पावे। अरे विभीषण जी माला फेरी, वाने राम शरण मिल जावे। जावे। रोडां माथे हुता जका ने मेलां रा हपना आवे। आवे। कर्मा महीने तेल लिखोड़ो घी कटाऊं खावे। खावे। अरे फूटा कर्म फकीर का, भर्योड़ी चिलम ढुल जावे। ढुल जावे। अरे कर्मा रा लिखोड़ा आंकड़ा ने कोई मेट कोनी पावे। पावे। जो विधाता लेख लिख दिया है। अरे। कई लोग किया करे, फलाणा राम देखो मौज करे बैठो, कमावे कोनी, मजा करे। सजनो, वो कर्म लेके आयो आपरा। जण वो हुतो तो खावे। खा रियो, हाँ। हाँ भाई। बीरा कर्म है। आहा। पण आपणा कर्म केड़ा है कि बीकी निंग राखां। देखो, अंधारा में जावे और सुबह पाछो घर आवे और करे कईं नहीं। अरे। रोज गाड़ियां चेंज करे है। हाँ। भगवान बीने भेज्यो के वास्ते? निंग राखण है। थू सीसीटीवी कैमरो लागोड़ो लार लार फिरे। मैं तो बंदो तो यही मौज करी। अरे। वो खुद कमावणो भूल गयो और लोगां की निगदास्ती में रह गयो। ध्यान राखे। हाँ। हाँ भाई। कई लोग, हाँ, अब भगवान अलग अलग तरह का जरिया दे दिया। क्या बात है। आपने दे दियो गांव री सेवा करने को। अरे। माने दे दियो रात रा लोगां ने ओजगो करावण को। अरे। हाँ, बैठा राखणा। हाँ। हाँ, वो भी अलग अलग काम दियोड़ो है। माता बहनों ने काम दियोड़ो, गृहस्थी को, थे अन्नपूर्णा का रूप हो। अबार बतायो, घर पूरो हमालण को काम थारो है। हाँ, घर में कठे दलडो है, कठे तेड़ हाल्योड़ी है, कठे छीणा चवे, मिनख थोड़ी ध्यान राखे। आ चीज थे ध्यान राख सको। जण केवो आतोड़ा थोड़ी व्हाइट सीमेंट लेता जो ऊपर छीणा रे मांयनूं हंदाव आवे। अब मिनख ऊपर डाकले चढ़गो, कठे हंदाव लादे? यार घणो हळबळियो चढ़े तो हेठो पड़े, हेठो पड़ते हाइली बारे आवे। अरे। ए चीजां माता बहनों रे हाथ, हर चीज रा अलग-अलग डिपार्टमेंट है। वाह भाई। बोल दो। नहीं बोलो, कथा तो लंबी चली। 500 रुपये श्यामलाल जी सन ऑफ रामलाल जी सारण, गंगा सागर। 1100 रुपये मंगलाराम जी, राणाराम जी राम लांबा। 1100 रुपये हापूराम जी, घीसाराम जी डोकिया 36 मील। 500 रुपये भियाराम, निम्बाराम जी राम लांबा, कैरी ढाणी रामनगर। 1000 रुपये भियाराम जी, पूनाराम जी लोळ लांबा। 1100 रुपये ओम प्रकाश जी, नैनाराम जी सारण, गंगा सागर। ओमाराम सन ऑफ भियाराम जी जांगू 36 मील, जिन्होंने मंदिर निर्माण के लिए पिछले साल 51,000 रुपए की घोषणा की थी, 51,000 से बढ़ा के उन्होंने 55,000 ही किया। एक बार जोरदार ताली बजाओ, उनके स्वागत अभिनंदन। भामाशाह की अगली कड़ी में 1100 की जगह 2200 रुपये के हीराराम छोगाराम जी सारण मोतीसागर, 500 रुपये जगदीश भागाराम जी रावर रोड लांबा, 1100 रुपये उदाराम हीराराम जी चीता 36 मील। देखो थे जातां तो घणी देखी ओम जी, लांबे जेड़ी जात देखी कदी? चीता। हांडा, चीता, मतवाला, एड़ा कदी भळ मिले हिंदुस्तान? आ एक भगवान की मेहरबानी मारो बताओ। 501 रुपये राजूराम हरिराम जी किराणा सब्जी लांबा, 1100 रुपये भाकरराम जी धायल तिलवासनी, 1100 रुपये बीरबल जी रामसुख जी सारण मोतीसागर, 1100 रुपये बंसीलाल गोपालराम जी जाखड़ लांबा, 1100 रुपये लेखराज सन ऑफ हीराराम जी ईराव लांबा, 1100 रुपये राणाराम जी साहू लोळों की ढाणी, 1064 रुपया श्यामलाल सन ऑफ कृष्णाराम जी सारण मोतीसागर जीएसएस अध्यक्ष लांबा, 1100 रुपये मांगीलाल सन ऑफ कानाराम जी ईराव रावर मार्ग लांबा, 1100 रुपये बोल दियो। 541 रुपये राजूराम सन ऑफ रामसुख जी जांगू 36 मील, 1100 रुपये तेजाराम सन ऑफ खियाराम जी जांगू 36 मील, 500 रुपये घेवरराम सन ऑफ पूनाराम जी टुया तिलवासनी, 2100 रुपये भैपाराम जी पुनिया तिलवासनी, 1100 रुपये सुंडाराम जी बेनीवाल भक्तासनी, 5100 रुपये जोगाराम सन ऑफ हरलाल जी 36 मील, 11,000 रुपये। एक बार जोरदार ताली बजाइए दानदाताओं के लिए। 11,000 रुपये जय किशन जी जांगू 36 मील, 2100 रुपये महादेव होटल 36 मील, विष्णु पूराराम जी जांगू 36 मील, जिन्होंने जागरण में दान दिया, आपका बहुत बहुत धन्यवाद। पुनः चलते हैं सत्संग की जागरण को आगे बढ़ाने के लिए। ओम जी मुंडेल साहब। वाह भाई कविराज दिलीप भाई, एने केवे सत्संग रो भाव। मार्ग बेता ही टेलीफोन करियो कि जागरण है। धन्यवाद है भाई। हाँ, इने तो दोस्ती केवे। मैं तो ओजगो करे करे, थाने भी करावां। आई तो दोस्ती है। बहुत बहुत आभार भाई, बड़ा प्रेम से। वाह, वाह। भगवान घणा ही आयुष्य, ट्रैक्टर भी की अब सीजन आएगी। हाँ, जय हो। महात्मा कहे भाई, भाव जेड़ी भक्ति और भाव पवित्र रहणो। और आज दुनिया में बिके तो सब चीज भाव बिके, होनो, गहणो, किराणो, कपड़ो, हर चीज रो भाव है सरपंच साहब। 10 साल पहले भाव आयो गंवार को। अरे। 50,000, 60,000, 70,000 रुपया कुंटल बिक्यो। स्टॉक करियो बैठा। यार अबे भाव कोनी जो भैंया कोनी खावे, ठाण में नाख दियो, हूँ गई कोनी। अरे, अरे। मैंने ध्यान है, this is not भाव। भाव नहीं है। हाँ, कुण देखे भी ने? अरे, अरे। उदय ही नहीं खावे। वाह भाई। हर चीज रो भाव है। अरे। तो बा पद्मा भाव सूं आपरा पिताजी ने बोली कि राज तेज बड़ रीत जोत भगवत रे सारे, नहीं है मारो भाग पिताजी थारे लारे। जो रेखा मस्तक लिखी मारे लिलाड़ माथे जकी रेखा लिख दी ना। लिख दीनी महाराज। बा थाऊं कोनी टले। अरे। थे मने चोखा घर में परणा देवो। वाह भाई। अर मैं जाता ही एमडीएल हुजी धके। हाँ, ऊंदरा थड़िया कर ले तो के हुए? वाह भाई। और गरीब घर में परणा दे और मैं जाता ही बीके महल बण जाए झोंपड़ी की जगह। वाह भाई वाह। बीं में बाप को काई लेणो देणो। अरे, अरे। और थे मने घणा ही सोफा सेट देवो, घणा ही होना चांदी का बेड देवो और होना चांदी का बर्तन देवो, पण धकलो बिना कमाऊं मिलगो तो? अरे भेद होई। कणी लोटो और कणी थाली और कणी चरी और कणी भांडो और कणी मटकी। हाँ। ई वास्ते राजा ने गुस्सो आयो, बा कह्यो, मैं आप कर्मी हूँ, बाप कर्मी नहीं हूँ। अरे। राजा बीसल गुस्सो कर लियो साहब। धन्य हो। और गुस्सो इतो भयंकर कर्यो। कर्यो। आपरा हाली मुस्ती नौकरा चाकरा ने बुलाया और बायां ने बुलाई हगळी ने, बेने छेवां ने पूछ्यो, थे कुण का बाग रो खाओ? किंगा करम को खाओ? जर बा तो कह्यो, मैं तो पिताजी थारे बाग रो खावां। अरे। मैं तो पीणो खत्म वे जण सीधो टेलीफोन करां, जण कट्टो थारे घर हूँ आवे पीसण। हाँ। और हर चीज कपड़ा लत्ता चाहिए तो मैं थारा कनूं मंगावां। उण समय बा पिताजी ने आ बात सुणाई तो नौकर चाकरां ने कियो, थे ही पूछ लो। हाँ, थे किणरे बाग खाओ भाई? नौकर चाकरां ने पूछ्यो जण कियो, साहब, म्हे तो दाता थारे बाग रो खावां, थे राजा हो, मालिक हो म्हारा। अरे। थे म्हाने तणखा देवो जण म्हारे घरे पीणो चले। चले। वाह। थे तणखा देवो जण म्हारा टाबर कपड़ा पहरे। पहरे भाई। थे तणखा देवो जण म्हारे घर में दियो जगे है। जगे है। वाह भाई। उण समय बा पद्मा आपरा पिताजी ने हाथ जोड़ केवे, पिताजी, ई सभा में म्हारी बेइज्जती मत करो, मैं आपकर्मी हूँ। अरे। और मेरा कर्म मेरे कने है। वाह भाई। कांई बा पद्मा बोली, कांई बात केवे? क्या बात है? अरे बोली पद्म कंवार, पिता सुन बात हमारी। ए जी बोली पद्म कंवार, पिता सुन बात हमारी। पद्मा आपरा पिताजी ने छोटी बात में समझावे, बोली पद्म कंवार, पिता सुन बात हमारी। अरे क्या मांगू कर आस, नीच है बुद्धि तुम्हारी। जो रेखा मस्तक लिखी, मर लिख दीवी किरतार। ए जी पद्मा बीसल राव री रे, ओ पद्मा बीसली राव री रे, भाग आपरो आय मोर राजा री महिमा। अरे सुनो सभी नर नार, भगत री साची महिमा। जियो भाई, महिमा जियो भाई। अरे वाह भाई लांबा, अरे वाह भाई लांबा। जय हो। अरे नैण, अरे नैण। अरे जो रेखा मस्तक लिखी रे, लिख दीवी महाराज। ओ पुत्री पद्मा यूं केवे जी, अरे भाग आपरो खाय मोर राजा री महिमा। अरे सुनो सभी नर नार, भगत री साची महिमा, साची महिमा। अरे सुणिया पाप झड़ जाय मोर राजा री महिमा रे। बोलो शंकर भगवान की जय हो। गुरु जम्भेश्वर भगवान की जय हो। वाह भाई ओम जी। पद्मा आपरा पिताजी ने कह्यो, पिताजी, मैं तो म्हारा कर्मां माथे भरोसो करण वाली हूँ। वाह भाई। चाहे पांच भाई वे, चाहे छह भाई वे, चाहे सात भाई वे, चाहे आठ भाई है, चाहे दो भाई है, चाहे एक भाई है। हर आदमी रा कर्म। और आ भजन भी सुण्यो, ओला मत दीज्यो मावड़ली ने दोष, कर्मां की रेखा न्यारी न्यारी। एक मायड़ रे बेटा चार, चारां री करणी न्यारी न्यारी। सबरा कर्म, एक गाय रे बछड़ा चार, चारां री करणी न्यारी। न्यारी न्यारी। एक कुम्हार माटी रा चार बर्तन घड़े। हाँ। चलो बेटा में जीव है, बछड़ा में जीव है, लेकिन माटी रा बर्तन वे तो निर्जीव है। निर्जीव है। लेकिन म्हारा भी कर्म अलग अलग। अलग अलग। एक बेलड़ी रे चार तूंबा लागे, बांरा भी कर्म अलग अलग। अलग अलग। मत दीजो मावड़ली ने दोष, कर्मां की रेख। भाई बैठ जाओ, ओ भाई, अब रात रा की स्कूल में भर्ती करावां? आधा घंटे को टाइम, आधो घंटो बैठ जाओ। नहीं, ई नींद में ई टाबर ने ले जा रहा, किसी हॉस्टल में घालो, बैठ जाओ भाई। थारे कारणे तो का राजा मोरध्वज जी कथा हुणाऊं। अरे। जणे वो राशन कार्ड म्हारे घर का तो थोड़ी बांच रियो हूँ। हाँ, बाकी तालरिया मगरिया गादा नहीं। नहीं, नहीं। बैठ जाओ। सत्संग में उठ जाओ जणे बस म्हाने की मन में आवे के तो मैं गावां जकी भाषा थाने समझ में कोनी आवे। अरे, हाँ। हाँ। इयां मत करो। थारे सेवा में लागोड़ा है, दो दो गिलास आपां ने दूध पायो और मांय काजू, केसर, पिस्ता नाख्योड़ी। अरे। हाँ? पाणी कैंपर गळे। यार, पाणी रा कैंपर है, ठंडा कायलाणा रो पाणी आयोड़ो सीधो। गुड़ की थाली। हाँ, गुड़ की थाली कने फेरू काली मिर्चां और वाह भाई। हाँ? अरे। सत्संग जेड़ो सुख धरती माथे ही नहीं है। अरे। सत री संगत गंगा गोमती सरस्वती काशी प्रयागा। वाह भाई। अर लाखों पापी सत्संग में तिरिया, डर जमड़ा रा भागा। जण महात्मा लिखमीदास जी महाराज कह्यो, आदू आदू पंथ निवण पद मोटो, संत सती वाली किरिया। किरिया। अरे सजनो बिना भजन कुण तिरिया। ये तिरिया जका सब सत्संग में ही तिरिया। तिरिया। मने बताओ, कोई मथुरादास माथुर में तिरियो वे तो, कोई महात्मा गांधी में तिरियो, कोई एम्स में तिरियो वे तो बताओ। हाँ, कोई कोनी तिरिया, उठे तो खाली ग्लूकोज तिरिया। हाँ? कवास में तिरिया। हूतो वे, ओ भजन एक पचपदरा में गायो। अरे। बिना निवण कुण तिरिया, के डोकरो ऊबो वेर कियो, संता इयां कांई गाओ? मैं कियो भजन ही तो गावां। बोले, इयां थे कह्यो बिना निवण कुण तिरिया? मैं कियो हाँ, वाची कही। बोले, नहीं, म्हाके खवास में बाढ़ आई, लोग माचा हमेत ही तिरिया। तिरिया। तिरिया एड़ा जो हाचो री कांकड़ में गया, हल्ट दे तिरा। धन्य हो। तिरणो भी अलग-अलग तरह को। वाह भाई। हाँ? अरे, अरे। सफा का नाम पड़ जावां। एक समय ऐसो आई, अरे। हॉस्पिटल में हूता रहवां, यार कोई हाथा पूछण वाला आई भाई के नहीं थी। अब सफा का नाम हूतोड़ा ऊपर ग्लू बोतल लटके, टपका पड़े, वो तो बेचारो गिणती रे टपका गिण रियो है। अरे। कणे की लार छूटे और कणे घरे जाऊं। जिता आयगा साता पूछण वाला, अबे माचा माथे हाथ दियोड़ा कही, मने जाणो? बी हूतोड़का ने पूछे जाणे। अब हूतो ऊपर ग्लू बोतल लटके, बीने जायन पे पूछे भाई के नहीं, मने जाणो कांई? हाँ, वो के जाणूं, जमराज है तू, कंठ मसळण आयो म्हारा। अरे। थने जाणूं नहीं जर तू अठे क्यों आयो? वाह भाई। अब वो बीर इत्ती टाइम पाछो कही, अब थे कहो जण मैं निकल जाऊं। हाँ। थे कहो जण, वो कहे जण थने बुलायो कुण हो? अरे, अरे। पहली तो आ बता थने बुलायो कुण हो? हाँ? पैसा म्हारी औलाद का लागे। 3 घंटा भी तू बारे बकरियों चरे जो मिर्ची बड़ा खाई गो। ए भाई जी, सुबह 6 वाली बस निकल्योड़ा है। एपला खाई गो, एपला। अरे। थोड़ी सेवा लिया वहां के। वाह भाई। हाँ। सज्जनों, दुख बहुत है, दुख घणा जगत में, सुख थोड़ा दुख भोग्या हरे राणी। अरे। किन किन का दुख दूर करूं मैं, दुनिया दुखी फिरे राणी। दुनिया में घणा जणा दुखी है, कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिना रेत उदास। उदास। थोड़ा थोड़ा सब दुखी, सुखी राम को दास। सत्संग में बैठा जका सुखी है। वाह भाई। नहीं तो सेल टैक्स नेड़ी आवे, ना इनकम टैक्स नेड़ी आवे, ना जीएसटी। और आज तक यमराज भी सत्संग में कोनी आया। आज तक नहीं आया। वाह भाई। कितो सुख है। जणे कहवे दुख तो घणो ही है, कोई तन दुखी, एक आदमी तन को दुखी हो, हाथ कट गो थ्रेसर में, हाथ, अठे ऊं हाथ कट गयो, वो हाथ कट्योड़ो, मन में विचार करियो रे जिंदगी बेकार है। अरे। एक हाथों जिंदगी बेकार। हाथ कट्योड़ो है, आंगली कट्योड़ी है। नहीं, नहीं, ओ थोड़ी कट्योड़ो। इने थोड़ी क्या कट्योड़ो, ओ तो कोई चक्कू, कोई खरबूजो काटता जण झटको लागो। हाँ, मैं बात करी खवा कनो। हाँ, ओ तो कोई ठीक है, कोई डेंटिंग पेंटिंग वेगो पीछे। 80 लाख री गाड़ी में खरोंच तो कठी आ जावे, तो लाखों रुपया करोड़ों को शरीर है। वाह भाई। हाँ। अब इरे एक हाथ कट्योड़ो, ए वो कियो जिंदगी बेकार है, अबे मने ई गांव में नी रहणो, सरपंच साहब, मैं तो दुनिया छोड़ने जाऊंला। अब वो दौड़्यो दौड़्यो जावे बनाड़ फाटक। अरे। बन्नू जजियाल कनू दो हाथ कट्योड़ो, दोनों बावां लटके, वो खवा ने यूं करतो करतो यूं मटक मटक मिले भाई। अब दोनों हाथ कट्योड़ो, दोनों बावां लटके। अरे। जण वो एक हाथ आलो विचार करियो, मैं तो मरने जाऊं, अर वो दो हाथ कट्योड़ो नाचतो आवे। आवे। खवा ऊंचा कूदावे। जण वो एक हाथ आलो गाड़ी रोकार पूछ्यो, रे भाई साहब, मेरे एक हाथ नहीं है, मैं बहुत दुखी हूँ, मरने जाऊं। अरे। मैं तो जा रही हूँ रेल के सामने कूदूं। अरे। मेरे एक हाथ जिंदगी कोनी चले। तो तू दो हाथ कट्योड़ो नाचे क्यों है? हैं? वो कह्यो, नाचूं कठे? तू यां खवा कर रियो है ना। वो कहे, मोरा में अड़ाया वेगी, अड़ाया कुचरे कुण है? मारे तो अड़ाया खावे लारे, जणे ऊंचा करूं खवा, बाकी मैं तो थारू पतो दुखी हूँ। अरे। मरनो बहुत दोरो है। दोरो भाई। दोरो। भजन करिया जका रा नाम धरती माथे अमर है। अमर गुरु जम्भेश्वर भगवान भजन करिया, आज हजारों, करोड़ों, खरबों, अरबों भजन ई दुनिया के माय गुरु जम्भेश्वर भगवान का कथित। धन्य हो भाई। तेजाजी महाराज सूरवीरता रो काम करियो, बारो नाम अमर। माँ अमृता देवी वीरता रो काम करियो। आज लाखों करोड़ों लोग उन दिन मेलो भरी जाए, कितना नाक निवण करे, कितनी आहुति लागे। वाह भाई, धन्य। एक बार बोल दो प्रेम से, बोलो माँ अमृता देवी विश्नोई की जय हो। इया नाम अमर वे साहब। राजा मोरध्वज अमर करियो जणे बारा गीत गावां। गावां भाई। अब थारे कोई बडेरा लागता नहीं, मारे कोई लागता नहीं। नहीं लागता। लेकिन देखो, अभी भी पद्मा ने पूछ्यो, राजा बीसल ने गुस्सो आयो। राजा बीसल हाली मुस्ती नौकरां ने बुलार कह्यो, अरे! ई बच्ची रे मने करम देखणा। वाह भाई। और दिनूंगा पहली पहली रो ब्याव कर देणो है। अब नौकर कह्यो, महाराज, थाने 7 साल वेगा घूमता ने। हाँ, बर मिलियो कोनी। थाने टाबर कोनी मिलियो। अरे। अर म्हाने 12 घंटा में। कठूं मिली? बोले नहीं। लाणो ही है। दिनूं का पहली पहली जीव, जंतु, पशु, पक्षी, खोड़ो, लूलो, आंधो, काणो, कुबाइलो, वेजेड़ो ही। अरे। हाजर करो। बोल। अरे दानदाता नाम पहली बोल। हाँ। दो जणा बता दे। ए, पबजी मंदिर निर्माण में दिया है, जागरण दिया है? 11,000 रुपए मंदिर निर्माण के लिए, एक बार जोरदार ताली बजाइए। वाह भाई वाह। पप्पाराम सन ऑफ सगराम जी लोळ, तुणकिया मार्ग लांबा, मंदिर निर्माण के लिए 11,000 की राशि दी है। आप यहाँ मंच पे आए और सुरेश नाथ जी से आपका स्वागत अभिनंदन। 500 रुपये हापूराम सन ऑफ छोगाराम जी राव, जिन्होंने जागरण में दान दिया है। 1100 रुपये विजय जी सईराम जी चीता, 2100 रुपये राजू चीता बाबा रामदेव होटल, 1000 रुपये श्यामलाल सन ऑफ घीसाराम जी डोकिया 36 मील, 2100 रुपये मालाराम सन ऑफ मोतीराम जी नैण रामनगर, 500 रुपये शिवराम सन ऑफ मानाराम जी इराव रावर रोड लांबा, 500 रुपये गुप्त दान। पबजी सगराम जी लोळ, उनके परिवार से कोई हो तो मंच पे आए, आपका स्वागत सत्कार किया जाएगा। आपने दान दिया 11,000 रुपये का, भगवान आपकी हर मनोकामना पूरी करे। धन्यवाद। आओ सा पधारो पबजी। पबजी नहीं है तो उनके परिवार से कोई सदस्य तो आ जाओ। कोई बात नहीं। अब राजा हाली मुस्तिया ने बुलाया। अरे। आवे सा, पधारो सा, पधारो। हाँ, श्याम जी बांका को, कोई बात नहीं। कोई बात नहीं, एक ही माया। एक साफो और माला। कार्यकर्ता ध्यान दो। अरे, अरे। नहीं। आओ साहब, धन्यवाद। एक बार जोरदार ताली बजाइए। पप्पाराम सन ऑफ सगराम जी लोळ परिवार, जिन्होंने मंदिर निर्माण के लिए 11,000 रुपए का अंशदान दिया, बहुत बहुत धन्यवाद आपको, जिनका स्वागत हो रहा है इस मंच की ओर से, स्थानीय पुजारी सुरेश नाथ जी की ओर से। बहुत बहुत धन्यवाद आपको। दुपट्टो पहराओ, दुपट्टो पहराओ। हाँ, वो सत्संग रो लाइसेंस है। हाँ जी। धन्यवाद साहब। अब हाली मुस्तिया ने बुलाया है और आदेश लगायो, दिनूंगा पहली पहली ब्याव करो। जीव जंतु पशु पक्षी काणो खोड़ो लूलो जो मिले वो भी लियो। हाँ, लियाओ। वाह भाई। अब चार ब्राह्मण चारूं दरवाजे जार बैठ गए। आहा। चारूं दरवाजे जार बैठे हैं। अरे। सुबह सुबह रो टाइम। अरे। एक खोड़ो मोरियो नगरी में चूण चुगने। वाह भाई। बे ब्राह्मण मन में विचार कर्यो रे, बाप जाणे रे बेटी जाणे। धन्य हो। ई बाप बेटी रा झगड़ा में आपां आपां क्यों दोषी हुआं? दोष रा भागी बणां। वाह भाई, पाप रा। क्योंकि मोरियो ले जावां। अरे। यार वो तो राजा जोगी अग्नि जल। और निर्दयी है। अरे। ऊंधी गति चालण आळो है। वाह भाई। राजा जोगी अग्नि जल ज्यांरी उल्टी रीत। रीत। डरता रहीजो परशुराम जी थोड़ी पाळे प्रीत। राजा जोगी जल जमराज ज्यांसे अलबत डरना। डरना। अरे भूल चूक महाराज आंका भरोसा कदई नहीं करना। ये ऊंधे पाणी हालणा। भाई ओ भाई। उन समय अरे। ब्राह्मण पाछा चल्या गया। क्या बात? राजा पूछ्यो, रे काई बात है भाई? अरे। खाली क्यों आया? हाँ। बोले, खाली तो ई वास्ते आया के सावण की तीज है। सहेलियां मिली बापजी। चार पांच सात बायां मिली बगीचा में फूल लेने जाती। अरे। और बाई ने बाई परणाईजे कोनी। वाह भाई। एक बार बन फेर लाओ। हाँ, मोटोड़ी थाली ले जाओ, दोनों ले जाओ थे। म्हारे गुड़ ऊं काई करो थे? गुड़ ऊं कंठ हावळो है। गुड़ खाणो कंठ हाले जण भैं ब्यावे छह कट्टा खावे। अरे। तो ओय ओय करे आडी कांकड़। तारबंदी तोड़े है। अरे। गुड़ ऊं थकेलो कोनी आवे। अरे। बूढ़िया रो चैलो काढ़ियोड़ो हो के जको गुड़ खावे ना, बाने थकेलो कोनी आवे। जण बूढ़िया 100-100 पट्टी चाढ़ देता मकान माथे। हाँ, अबे तो हाइड्रो ही ऊंचो वे। पट्टी मेले जणे। अब राजा ब्राह्मणां ने कह्यो, भाई, अरे। आज नहीं तो काले जाओ। हाँ भाई, बेगा जाओ। अब ब्राह्मण चारूं दरवाजे जार बैठा है। अरे, अरे। और वो हीज खोड़ो मोरियो पाछो उणी मार्ग आवे है। आवे है। ब्राह्मण दियो घेरो। भाई। मन में विचार करियो, रे बाई रो कर्म रांडियो तो अब कांई करे है? पांडियो। हाँ। बाबज खोड़ो मोरियो चूण चुगे नित आय। दरवाजा में बैठता जद विपरा पकड़्यो जाय। वाह भाई वाह। जाय। वाह भाई। अरे पकड़ ले गया मोर राव ने बात सुणाई। हाँ। अरे पकड़ ले गया रे मोर राव ने बात सुणाई। अरे चौकी भरी सब रात एक ने नींद न आई। सारो नगर सरावियो जी आयो सभा के दाय। ए जी राजा मुख से यूं कयो, राजा मुख से यूं कयो, देवो नी मोर परणाय मोर राजा री महिमा। भाई भाइयो। देवो मोर परणाय मोर राजा री महिमा। अरे सुणो सभी नर नार भगत री साची महिमा। हे सुणो सभी नर नार भगत री साची महिमा जी। बोलो भगत और भगवान की जय हो। लालगिरी जी महाराज की जय हो। पकड़ ले गया मोर राव ने बात सुणाई। सुणाई। चौकी भरी सब रात एक ने नींद नहीं आई। हाँ भाई वाह। हगळा जणा बैठा। अरे। उडीकता के बाई रे वर लावण गया। हाँ, केड़ो बींद लावे। यार गांव में कोई जूनो ब्याव हुवे ना। अरे। जणा हगळा जणा ही अडीके जान ने। अडीके जान कणा आई। वाह भाई। यार बायां, कई बायां माया वे न, धके भीड़ ज्यादा वे तो डाकले चढ़ चढ़ देखे यूं। वाह भाई वाह। बींद केड़ो आई। हाँ, आगे कोई गांव में बींद आयो, बींद हो बूढ़ो। अरे। हाँ, रात रा उतोळ में डाढी करी, सुबह तक में डाढी रा घूंटा आयग्या, धोळा धोळा दिखे। वाह भाई। जण लुगाई के, बींद बूढ़ो आयो, बींद बूढ़ो आयो। जण आप जेड़ा कोई कने बैठा, कियो महाराज हटके परणावो, बूढ़ो वियां ही जावे है। 1 घंटो निकळे तो अवरे ज वे हो। इने तो हटके पलेटा कर, वो तो बूढ़ो वियां ही जावे। तो ही जावे। अरे। 1 घंटो निकळे तो इरी सीम तो आगे बढ़े। वाह भाई। ई वास्ते आयो जेड़ो आयो इने हटके। टाइम मत भेरा चमरिया मत। हाँ। अरे। ई वास्ते। अरे। अबे हगळा जणा अडीके के बींद केड़ो आवे, बाई रे कंवर सा केड़ा आवे, बाई रे भरतार केड़ो आवे। वाह भाई। आगे देखे तो वो गोदी रे में लियोड़ो खोड़ो मोरियो। मोरियो। अरे ब्राह्मण कियो सा, म्हारी दान दक्षिणा दे दो। हाँ। यार थारा कंवर सा। कर्म जाणे थे जाणो। बाई जाणे। थे जाणो। यार थे जाणो। वाह भाई। अब राजा तो अडीके हो। अरे। क्यों बेटी रा कर्म देखणा। देखणा। अब राजा ब्राह्मणां ने कह्यो, दान दक्षिणा सब मिलेला। हाँ। लेकिन चंवरी मांडो। टेम माथे फेरा देवो बाई ने। टेम माथे फेरा देवो। धन्य हो। अब ब्राह्मण को काम है। वाह भाई। ये राजा री जकी हाजरी ही बा ब्राह्मण ने पूरी करणी। वाह भाई। क्यों आदेश किरो? राजा को। राजा को कुण टाळे सा? अरे, अरे। राजो गांव रो धणी। हाँ। उण समय ब्राह्मणां ने बुलाया। अरे। और चंवरी मंडाई। वाह भाई। आला लीला बांस कटावो, आला लीला बांस कटावो, तोरण थंब तैयार, थंब तैयार। सम्मेला री करो तैयारी, ए भाई राज वचन कीधा। अरे, अरे। कांई वियो? लाइव में आवाज नहीं आ रही बराबर, देखो भैया। आउट में देखो। आटू बढ़ा दो। कर दो आवाज, कोई बात नहीं। एक बार चेक कर लो बाजी। कोई बात नहीं। वो जो मशीन है। मशीन माता है वो। बढ़ाओ भाई, थोड़ी बढ़ाओ, एक बार चेक कर लो ना भाई। अब देखो, तेल चढ़्यो कन्या तणो रे चंवरियां फेरा खाय। खाय। ब्राह्मण मुख से यूं कयो, राजा देवो नी सेवरो आय। ए राजा, थारी बेटी रो कन्यादान को टाइम है। अरे। आप आओ। वाह भाई। और थारी बेटी ने कन्यादान करो। जितो देणो जितो देवो। देवो भाई। उण समय राजा चौरी में आयो। अरे। और आपरी बेटी पद्मा ने बोले। वाह भाई। आवाज आ रही है? आवे, आवे, आवाज आवे। अठे पिन लियो जी। कोई बात नहीं। आ रही है राजा? अरे। आ रही है, एक बार सुण लो पाछे। कोई बात, अरे कोई बात। बाबूजी मशीन है। हाँ, अरे। मिनखां री आवाज बंद होगी 2019-20 में। अरे, अरे। मशीन री गारंटी ले। थ थ थ करता करता एल्ड। हाँ। 750 में तो टंकी लाया गैस वाली। हाँ भाई। कठे ऑक्सीजन? लुगायां तो थेपड़ियों काम चलायो, बोलो ऑक्सीजन घर में चाहिए। अरे। दियो दान। ए बेटा मांग। अरे। उण समय बा पद्मा चौरी में बैठोड़ी ऊभी वी। वाह भाई। ऊभी वेर आपरा पिताजी ने कांई केवे, कांई बातां बण जावे है। अरे बोली पद्म कंवार, पिता सुण बात हमारी। अरे कांई मांगूं कर आस, नीच है बुद्धि तुम्हारी। ये कांई मांगूं कर आस, नीच है बुद्धि तुम्हारी। अरे मोर पति परणाय के जी कांई रे देवो मने दान। अरे मोर पति परणाय के जी कांई देवे मने दान। के जी पक्षी जूण मोकूं रे परी, मन करी रे मोरिया री, मन करी रे मोरिया री लार, मोर राजा री महिमा। अरे सुणो सभा चित लाय, भगत री साची महिमा जी। बोलो शंकर भोलेनाथ की जय हो। गुरु जम्भेश्वर भगवान की जय हो। वाह भाई ओम जी। अब भरी सभा में आपरा बाप रो माजनो पाड़ दियो। वाह भाई। यार वाजिब है। अरे। चोखो मिनख वे तो पूजा करी जाए। वाह भाई। चोखा मिनख री पूजा वे। वे। यार नाजोगो वे तो काम दूजा वे। हाँ। अरे। अब वो तो काम ही एड़ो ही करियो, आपरी बेटी ने मोरिया के लारे परणावे। ए भाई, पक्षी जूण में। हाँ, पक्षी के लारे परणाई। अरे। और केवे के अबे तने मांगणो जितो मांग। हाँ, दान मांग। जण बा पद्मा कह्यो पिताजी। अरे। छह बहना ने तो चोखा घर में परणाई। परणाई। दान दायजो दियो। दियो। हमटावणिया दीवी। दीवी। बरातिया ने चांदी रा सिक्का दिया। दिया। रंग छांटणा करिया। करिया। म्हारे बिचारो खोड़ो मोरियो। वाह भाई। यार मैं थारे कनूं मांगूं, इरे कांई उपजे? जोधपुर में कोई 25-50 रो प्लॉट है। हाँ। जो सोफा सेट ले जार जमाऊं मैं। वाह भाई। इरे किस्यो मकान है जठे मैं गिलासां ऊंधी मेलूं? अरे। वो तो पक्षी है। वाह भाई। जंगल को वासी है। रहने वाला है। रूंखड़े माथे रेवण आलो है। वाह भाई। यार मैं ईके लारे थारो दियोड़ो दान आज ले जाऊं और कोई काल ले जाऊं। थारो दान थारे कने राख बेटा। घरे राख भाई। क्या मांगूं कर आस, नीच है बुद्धि तुम्हारी। तुम्हारी। थारी तो बुद्धि पिष्ट हुयोड़ी है, तू बाप थोड़ी है, बाप नी हत्यारो है। वाह भाई। हाँ, अगला जन्म को म्हारो दुश्मी है। भाई। जो ई बेटी रो बदलो लियो है। लियो है। आ नीच को नाम लियो, राजा ने गुस्सो आ गयो। आयो। कयो रे भरी सभा में एक बेटी मने नीच केवे। टेम माथे बहीर करो इने। इने रवाना करो अठे। भाई, ओ भाई। इरा ब्याव रा कपड़ा हाथ घालो। थैली में घालो। भाई। और इने काला बस्तर पहराओ। ये थारा भला भाई। थारो सत्यानाश जा रे थारो, अरे, पलासी रा कीड़ा पड़े रे थारे। ओहो। इने काला कपड़ा पहराओ। अरे। काली बळद गाड़ी लाओ। आहा। काला ही बळद लाओ। वाह रे तेरा। और बळद ही काला वेणा, अधमरिया वेणा। जा रे हत्यारा। जका बिना धके निकले। ए, मोरियो बोल जा। हाँ। भाइयों भाई। एड़ा बळद लाओ। खमा। अब देखो, जका रो हास कपाली में पड़्योड़ो। अरे। काला बळद लाया, काली गाड़ी लाया। लाया। और काला कपड़ा पहराया। दासियां ने हुक्म लगायो, काला कपड़ा पहराया। अरे तेरा। अब कहीं तो भी ने रवाना करे है। पद्मा बैठी बैल में, जद लियो मोर ने पास। अरे! मात पिता मन हेरी, ओ बा छोड़ी पीवर की आस। आपरा पीवर की आस छोड़ दी, आपरा पति ने गोदी में ले लिया। वाह, वाह, वाह। और बैल गाड़ी में जार बैठाया है। दोनों जणा बैठ गया। वाह भाई। पद्मा बैठ गई, खोळे में ले लियो मोरियो। मोरियो। अब सजनो, ई दुनिया में बाई ससुराल जावे जणे माता पिता और आपरा काका बाबा कड़ूंबा माथा हाथ फेरिया करे। फेरे। लेकिन नहीं तो काका बाबा आया, ने कड़ूंबो आयो, ने माँ आई, ने बाप आई। हाँ, राजा के धके कुण बोले हो? हाँ, अब मारो मन करियो के जाऊं बेटी ने थोड़ी हमाळ देऊं के धके मारो नाव चोखो राखजे। अरे। लेकिन माँ दो पाउंड आगे दिया और वो राजो डोडी आंख झांके है। डोडी आंख झांक्यो ने राणी मन में विचार करियो रे बेटी रे कारणे आपणे ही गुदड़ा। हम तो भेळा ई। हाँ। और राणी सा तो पाछा मेलां में। मेलां चढ़ गया। वाह भाई। अब बा पद्मा कांई तो बैलगाड़ी में बैठी है। सजनों, कांई बैठी बैठी रुदन करे, कांई विलाप करे, बड़े प्रेम हूं आप सब जणा मेरे साथ गाओगा। अब रे बोला रे। डब डब भरिया ए जी पद्मा रा नैणी, चिड़कली रा नैणी, दोरो भयो सासरो। डब डब भरिया पद्मा रा नैणी, चिड़कली रा नैणी, दोरो भयो सासरियो। डब डब भरिया बाई जी रा नैणी, कोयलड़ी रा नैणी, दोरो भयो सासरो। माता अलगी परणाई दूरा देसी में। माता अलगी परणाई दूरा देश में। पिता किनी किनी मोरिया रे लारी, मोरिया रे लारी, दोरो भयो सासरो। माता किनी किनी लारे लारे, दोरो आयो सासरियो। छोटी सी उमरी में परणाई वो बाबोसा, कियो कांई थारो मैं कसूर। भक्त और भगवान की जय। श्री लालगिरी जी महाराज की जय हो। अबे वा पद्मा बैलगाड़ी में बैठी, आंख्यां मूं आंसू पड़े। अरे! और बेटी आपरे ससुराल रवाना वे उण समय माता पिता रे वास्ते खूब लाड प्यार हूं बड़ी करोड़ी। रुदन करे। आंख मूं आंसू आवे के बा आपरो पीवर वासो छोड़ और आपरा ससुराल में जावे। मोरिया के लारे। उण समय वा अरे! बैलगाड़ी रवाना हुई समय राजा उण हागड़ी ने बोल्यो। वाह भाई। कि गांव रे कांकड़ वाड़ा मूं बारे निकालणी। हाँ। आगले गांव रो मार्ग नहीं बताणो। भाई ओ भाई। जीवी गांव रो कांकड़ माट आवे। अरे। उण समय चलती गाड़ी ने छोड़। वाह भाई। और अंधारी रात में। वाह भाई, पाछो घरे आणो। पाछो घरे आणो। अरे। इण बैलगाड़ी ने एकली ने छोड़ रवाना कर दे, गांव रे बारे काढ़ दे। आ जाणे मोरियो जाणे। आधी रात है। अरे। और इन्हें निकालो अठो। वाह भाई। गाड़ी रवाना हो गई। अरे। हागड़ी ज्यूं ही गांव रो कांकड़ माट आयो। वाह भाई। और चलती गाड़ी में उतरियो है। उतर गो। अरे। अब बिना हागड़ी री गाड़ी सजनो बतावे खेत दो खेत। हाँ, जावे खेड़ी में। और चलता चलता मार्ग में कालिंदार सर्प एक बळद ने। क्या बात है। एक बैल ने सांप खा गयो। खाई गयो भाई। बो ई बैल ही खत्म हो गयो। अरे। अबे एक बैल हूँ गाड़ी नी चाले। चाले कोनी। पद्मा आपरे मोरिये ने लई। अरे। और पैदल पैदल उलबाणा पगां। वाह भगवान। हामी कांकड़। अरे। रवाना हो गई। अरे, अरे। उण समय बा पद्मा अंधारी रात में शेर चीता स्याळ की आवाज आवे। अरे। काली कोचरियां बोले। बोले है। जंगल को सन्नाटो। वाह भाई। काली अंधेरी रात। रात। बिजलियां खींवे। भाइयो भाई। बादला दड़क रिया। आहो। उण समय बा पद्मा ने आपरा पुराना दिन याद आया। हाँ, बोलो। 1100 रुपये लिखमाराम सन ऑफ हमीर राम जी भादू बिरानी, 1100 रुपये सरवण राम सन ऑफ बापूराम जी सारण खड़बावा, 1100 रुपये ओम प्रकाश रामसुख जी चीता 36 मील, 1100 रुपये सुनील जी सन ऑफ प्रहलाद राम जी लोड़ 36 मील, 500 रुपये शैतान जी चौधरी अजमेर, 20 लीटर दूध सुबह चाय के लिए ओम विष्णु कामधेनु मोतीसागर गौशाला संस्थान की तरफ से। क्या बात। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद है सर, बहुत बहुत। जेड़ी आपरी श्रद्धा वे जेड़ो ही करो। भक्ति। बस। अरे, अरे। क्योंकि भक्त बीच पलटे नहीं, जो जुग जात अनंत। अनंत। ऊंच नीच घर जन्म ले तो रे संत। संत रो संत। दान देवे बहुत बड़ो संत वे। वाह भाई। देने वालो दातार, दातार के बाद उसका नाम है संत। संत। अबे साहब। काई बात बणे है। आधी रात बा पद्मा मोरिये ने ल्योड़ी उलबण पगां हामी कांकड़ जावे। अरे। जाती जाती ने पुराना दिन याद आवे। आवे। और पुराना दिन री बातां, आदमी में दुख पड़े जणे पिछला दिन याद आया करे। हाँ, भूतकाल। हाँ, भूतकाल याद आवे। देखो, एक दिन एड़ो हो, आपण कने फोर व्हीलर गाड़ी वेती, अर आज देखो पड़ता दिन आया जको बनाड़ चौराहे माथे ऊबो बा। झालो करां। यूं करां, यूं बिलाड़ा जाओ, भोपालगढ़ जाओ, यूं करां, यूं करां। हाँ, ये पुराना दिन याद आवे, ए अंगूठा याद आवे। वाह भाई। हाँ? अर एक दिन घरी गाड़ी ही जणे, लारे डिग्गी में 10-15 ने बिठायोड़ा, पावटा चौराहे माथे रसमलाई खाता। अरे, अरे। अर आज समय बड़ा भाई। समय बड़ो बलवान है। अरे। तो देखो पद्मा काई पुराना दिन याद करे, काई बातां बण जावे। अरे एक दिन राजा घर में, अरे जन्म लियो जी, मैं तो रे जन्म लियो जी। अरे बाजा रे जोवन केरा थाळ। एक दिन राजा घर में जन्म लियो रे, मैं तो जन्म लियो जी। अरे बाजा रे सोवन केरा थाळ। अरे सोना रा पालणा में हींडती रे, मैं तो हींडती जी। दासियां ढोळती रे पाव। अरे सोना रा पालणा में हींडती ओ मैं तो हींडती रे। अरे दासियां ढोळती बाव। के सेर सेर सोनो पेरती रे, मैं तो वो पेरती जी। अरे मोतीड़ा मरती बार, सेर सेर सोनो पेरती मैं तो पेरती रे। क्या बात है? मोतीड़ा मरती बार। अरे ओ कई झोलो मारे बाजियो रे दाता बाजियो जी। बिछड़ गयो किरतार। ओ कई झोलो मारे बाजियो रे दाता बाजियो रे। बिछड़ गयो किरतार। अरे मो अबला री सुण लो बीनती। बोलो शंकर भगवान की जय हो। गुरु जम्भेश्वर भगवान की जय हो। अमर हो जाओ सब। वाह भाई। कितनी बड़ी बात देखो। अरे। वाणत करण आळो वे नी। वाह भाई। अरे हंजा वे जणे क्यारा अपने आप पाणी लार दौड़े। मारे लार ट्यूबवेल वाळा हकरा है जणे मने पाणत करण रो एड़ो मजो आवे। वाह भाई। हाँ, क्यारो अपने आप खुले देखो। अरे। हाँ। हाँ। देखो जागण जयकारा हूँ हुदरे। अरे, अरे। हाँ। भात में हुंकारो, अरे जागण में जयकारो। जयकारो। भात में हुंकारो हकरो वेणो। अरे। अर बाकी तो हुंकारा ई दे दे। हाँ। हाँ, के हाथी होग, हम्म। के हाथी होग, हम्म। अरे। सुई मूं निकळ गो, हम्म। लारे पूंछड़ो अड़ गो, हम्म। वाह भाई वाह। अब हाथी निकळ गो तो पूंछड़ो कोई मोटो हो गई। वाह भाई। पण हुंकारो ही हुंकारो लारे, लारे। अरे नींद में। हाँ। वाह भाई। तो बा पद्मा एक दिन राजा घर में जन्म लियो, जद बाज्या 54 थाळ। थाळ। अरे घर घर होया बधावणा, घर घर मंगळा चार। सोना रा पालणा में हिंडती र मारे दासियां ढोळती भाळ। सेर सेर होना पेरती र मोतीड़ा मरती भार। ओ कई झोलो बाज्यो मारो बिछड़ गयो किरतार। वाह भाई ओम जी। मो अबला री बीनती, साहिल सुणो किरतार। किरतार। हे प्रभु दीनानाथ, हाँ, मैं उण राजा रे घर में जन्म लियो। अरे। यार आज केड़ा दिन आया है? पेरणे वास्ते पग में। हाँ, पगरिया कोनी, चंपल कोनी। नहीं है। वाह भाई। एक राजा री बेटी आज आधी रात रा जंगल के माय विलाप करे है। मत रूठे किरतार किसी पर, दिन पड़्या दुख आवे प्रभु। अरे। रूठणो है तो इव काई रूठे रे भाई। कन्या माथे बैठे रा। इतो कोप करे। अरे। बाप रूठ गो। हाँ भाई। भगवान रूठ गो तो मार्ग में बळद ने काळिंदर हाप खायो। हाप खायो। अरे देखो साहब, भगवान परीक्षा लेवे ना। हाँ। आपां ने थोड़ो ताव तपत आ गयो वे तो काले आरती कम करी जण ताव आ गयो। अरे। अब देखो पद्मा में कितो दुख पड़े। वाह भाई। मैं तो कहूँ भगवान पद्मा में दुख पड़्यो जेड़ो कोई दुश्मी में ही मती पड़जो। हे भगवान, इतो दुख तो कोई री परीक्षा मत लेना। अरे। क्यों वे सतजुग री बात आई साहब। हाँ। भगवान कहता ताय देखूं, तपाय देखूं, नकलिया पाड़ लेऊं खाल। खाल। अर इतरा में नहीं माने तो पछे कर देऊं निहाल। इतनी परीक्षा लेता, अबे तो भगवान होरा घणा मिले। हैं? तुलसीदास जी महाराज तो बिल्कुल सीधो आसरो बतायो। हाँ। ये भगवान को नाम खाली सुमरण करवा। हाँ। कलियो केवल नाम। नाम आधारा, सुमर सुमर नव दुतरो पारा। पारा। बस भजन कर लिया जकां रा बेड़ा पार है। पार है। अब कठे साहब आहुतियां लगाणी, कठे इतना मोटा काम, राजा बलि देखो। हाँ, 99। 99 हवन करिया, ओ खने बिलाड़ो गांव। ओ पिछिया। ओ पिछिया। भाई ओ भाई। ज्यादा लंबो काम ही कोनी। हाँ, हाव गली बाण गंगा। हाँ। क्या बात है। बिलाड़ो बलराज रो मैं आई रो थान। थान। अरे गंगा बेवे गोर में नितरा कर लो स्नान। क्या बात। अब वा राजा री बेटी। भाई ओ भाई। ज्यों नींद आवणे लागी बेती बेती ने। खम्मा। और नींद आता ही रूंकड़ा को लियो। अरे। सहारो। वाह भाई। रूंकड़ा को सहारो लेर बा बैठी है। हाँ, हाँ। रात पड़ी सिर ऊपर सूखे रूंख निवास। पद्मा निंद्रा बस गई जद मोर निकल गयो पास। पास, बोई गे प्रो भगवान। अबे गोदी रे मांय मोरियो बैठो, नींद आई ना मोरियो ही। 11 तिया 33। अरे भाई। मोरियो क्यों गयो? अरे। मोरियो सजनो सुगरो प्राणी हो। वाह भाई वाह। अरे मोर जीव। अरे। पाप हूं बचणो चाहतो। वाह भाई। यार मोर मन में विचार कर्यो। अरे। आ पाप्यां री नगरी है। आहा। यार मने अठे बासो नी करणो। ई बेटी के हाथे रे, ई बाई के हाथे, कन्या के हाथे। अरे। रे मने पाप रो भागी नहीं बणनो। क्योंकि आ दुष्टियां री नगरी है। अरे। ई नगरी को राजा दुष्टी है। दुष्टी। जो आपरी बेटी रा कर्म एड़ा करिया। देखणे वास्ते मारे लारे परणाई है। वाह भाई। आ पापियां री नगरी है, अठे तो माडाणी पकड़ पकड़ ने परणावे है। ओ हो हो हो। देखो नगरी देखो, माडाणी परणावे। वाह भाई। एड़ी नगरी माने कोनी मिले कठे। मारे गांव में 40-50 बैठा है। भगवान सो। बा नगरी है राजणी। हैं? विसल राव केलवा नगरी को। अब वो राजा कठे हो? अरे! राजा कोनी। वाह भाई। हाँ। तो अब राजा वो मोरियो उड़ परो ने एक रूंखड़ा माथे जार बैठो और काई बात बणे। बणे हैं, अरे, अरे। अरे उड़िया रे सारंग जीव मोर जंगल में जावे। बैठो तरवर जाय पाप ने पल्ले लगावे। अरे बैठो तरवर जाय पाप ने पल्ले लगावे। अरे इण नगरी में चुगो चुगो नहीं पाणी पीवूं अटना। अरे मैं पंछी जंगल को राजी, ओ मैं पंछी जंगल को राजी, बैठो तरवर जाय मोर राजा री महिमा। बोलो तो सही। कर जाए मोर राजा री महिमा। अरे बेटो रे तरवर जाए मोर राजा री महिमा। सुणो सभा चित लाए भगत री साची महिमा जी। बोलो शंकर भगवान की जय हो। लालगिरी जी महाराज की जय हो। ओम विष्णु भगवान की जय हो। उड़िया सारंग जीव मोर जंगल में जावे। जावे। अरे बेटो तरवर जाए पाप ने पगे लगा। लगावे भाई। इण नगरी में चुगो चुगूं नहीं, पाणी पीवूं अठे नाय। अरे मैं पंछी जंगल को राजी, बेटो तरवर। वाह भाई वाह। वो मन में विचार करे, नगरी को पाणी भी पी लूं, बड़ो पाप है। अन्न भी खाई लूं, बड़ो पाप। दूजो तो दूजो घणो वे, अठे के अब हवा भी खाऊं तो ओहो। मैं दोषी हो जाऊं। अरे, अरे। हाँ। अब वो मोरियो बैठो बैठो आपरा मन में पश्चाताप करे, भगवान। क्या बात है। क्यों तो नगरी में चूण चुगणे वास्ते आवतो। हाँ, हाँ। अर क्यों मने बामण पकड़ता। हाँ। अर क्यों चंवरी रो धुआड़ो लागतो। लागतो। वाह भाई। देखो, दोष में दोष चढ़ियो। हाँ, हाँ। हाँ। दूखणा माथे उस्कर लाग्या करे। हाँ, लागे भाई। आगे तो भाई खोड़ो। हाँ। यार खोड़ा में पड़गो, फेरूं फोड़ो। फोड़ो। खोड़ा में फोड़ो। फोड़ो। कई बार लागोड़ी वे ना हाथ रे, अणचींती फांसी लागोड़ी माथे लागे। जण कह रहा, मारे लागोड़ी माथे लागी, वो हाँ। लगाई कोनी। के हागी ठोड़ भागो। के पहल कड़ हागी ठोड़ भागो। के पहली भागो नली मूं, अपकाली गियो। हागी ठोड़। हागी ठोड़। अरे! प्लास्टर माथे प्लास्टर। वाह भाई। अब देखो तो, वो मोरियो जंगल रो जीव। अरे! ज्यूं बैठो बैठो वो पश्चाताप करने लागो। हो। यार अणु जोरदार आंधी चक्रवात। एन डालो भागो भाई। यार वो ही डालो टूटो। हो। यार जी डाला माथे मोरियो बैठो। और जोरूं बादला गड़गावणे लागा। ओ पद्मा रो भरतार डाले माथे बैठो। वाह भाई वाह। और आयो जोरूं वायरो। हो। वायरो आता ही डालो टूटो। अरे पवन चले परचंड तरवर रो टूटो डालो। अरे पड़ियो मोर रे शीश पड़त कीनो कोकालो। पड़ियो मोर रे शीश पड़त कीनो कोकालो। ए जी पंजा पंख चाले नहीं वो गर्दन दीवी ढेर। अरे मोरपति वो चला गया जी, जीमे हार नहीं फेर मोर राजा री महिमा। अरे जीमे हार नहीं फेर मोर राजा री महिमा। ये सुणो सभा चित लाए भगत री साची महिमा जी। भगत और भगवान की जय हो। गौ माता की जय हो। पवन चले प्रचंड तरवर रो टूटो डालो। डालो। अर पड़ियो मोर के शीश पड़ता ही कियो। एक कोकालो, एक मिस कॉल आयो। मोरियो बोलगो। यार, बैलेंस खत्म। अब देख ले। अरे! पहली तो मोर के लारे परणाई। परणाई। काला कपड़ा पहनाया। पहनाया। फिर काला बळदा में बिठाई। बिठाई। बळद मार्ग में हाप खार मर गयो। हाँ, आधी रात काली रात का घरूं काढी। मोर को लियो आसरो। अरे! मोर रूंखड़े माथे जार बैठ गयो। बैठ गयो। नींद आणो। वाह भाई। और मोर को दुनिया छोड़ के जाणो। जाणो, रात में तो रात पड़ी भाई। दुख में दुख, दुख में दुख, दुख में दुख, दुख में दुख। हो, हो, हो। एक आधी सब्जेक्ट में तो कोई फेल हुए, पण बात छह सब्जेक्ट फेल हो गए। सब में फेल। हाँ? सप्लीमेंट नहीं आई। ग्रेस लागे तो दो तीन में लागे, हगळा में ग्रेस। हाँ। देखो भगवान परीक्षा लेवे से। हाँ भाई, भगत की। अब कई लोग किया करे ना, भगवान मैं इतना भजन करूं, हाँ, करूं। ए भगवान मैं इतो सत्संग में जाऊं, इतो दान पुण्य करूं, करूं। फिर भी भगवान म्हारी परीक्षा लेवे। क्यों लेवे सज्जनों? मन में घबराने की जरूरत नहीं है। शास्त्रों में लिखा है, वो दुख है जको अगले जन्म को, पिछले कोनी मिले भले धके। हाँ, आगे कोनी मिले। वाह भाई। जको परीक्षा है जकी पास कर लो। हाँ। यार आपां दान दे रिया हां, आप पुण्य कर रिया मंदिर में, गौदान में, कबूतर दान में, कन्यादान में, ब्राह्मण दान में, जठे भी आपां आहुति लगा रिया हां, समझ लो ये अगले पावड़िया तैयार है आपां। अरे, अरे। चोखा पावड़िया तैयार कर लिया आपां, वाह, कि आपां ने पहली कुर्सी माथे, अबार चोखी कुर्सी माथे बिठावे ना, के फलाणा राम जी धके आओ। धके आओ। चोखा दियोड़ा जणे धके भी आवे, वाह। आटे देवां जणे धके और भी आवे। भले। अब देखो पदमा रा चोखा करियोड़ा। अरे। जण राजा रे घर में जन्म मिल गो। वाह भाई। लेकिन ई जन्म में बीरी परीक्षा लेवे भगवान। हाँ भाई। आगे देख लो, ईरूं बढ़िया मामलो बणेला। हाँ, हाँ। अब परीक्षा ले रियो भगवान। धैर्य राखे ना। कि आ बेटी परीक्षा में हारे कि जीते? वाह भाई वाह। धीरज राखो। हाँ। बस नेछो है। और भजन में भी सरपंच साहब कह्यो, राम जी मिल जावे, नेछो राखो। साची बात रो। साची बात। वाह भाई। माता पिता री सेवा कर लो, तीर्थ गंगा मात रो। अरे अठे दियोड़ो धके मिलेलो, लेणो हाथूं हाथ रो। हाथ रो। देखो नेछो राख्यो जणे 1 घंटो वेते ही पाछो दूध आयो। दो वेला दूध आयो। नेछो राखणो पड़े। नेछो राखणो पड़े। कहीं ने नेछो कोनी हो जणे। हाँ, ढळगा। मैं तो कहूँ, नेछो राखो, सुबह 20 लीटर दूध और आवे गौशाला हूँ। अरे। हाँ। सुबह और एड़ो रड़ेड़ो मिली आपां ने। वाह भाई। हाँ, एक काजू, दाखा, पिस्ता। हाँ, ब्याव शादियां में देखां खाली थाली में ही। अरे। के कोई पडलो जमायो जण देखां। देखां जी। ले, दो तीन मेलो। एक ओम जी के। माइक में मत कहो, लोग गिणे। अब ओम जी के। अरे, लाइव चले, लोग गिणे। अरे। के बेटा गवणिया तीन है, गिलास छह मेली है। बोलो भगत और भगवान की जय हो। बहुत बहुत धन्यवाद पूरे लांबा गांव ने। अरे भाई। बड़ो आनंद। हाँ, म्हारे राजू भाई कह्यो जागण रात जगाणी है। बस पैसा भगवान ने देऊं गांव रा खूब दिया है। दिन हो। और दे रिया है। अरे। गांव में कोई कमी नहीं है, कमी कभी आवेला भी कोनी। वाह भाई। ओ जम्भेश्वर भगवान रो वरदान है और लालगिरी जी महाराज री कृपा है। बस आशीर्वाद। आप तो ई मंदिर में सहयोग राखता रहो। आ दिन में 2 घंटा आर खड़ा ही हो जाओ ना, बड़ो सहयोग। तो भी मैं कहूँ बहुत बड़ो सहयोग है। अरे। अठे जका काम करावे या काम करे, जका आयोजक है, जका कमेटी रा सदस्य, बाने कितो धीरज बंधेला कि गांव में 50 आदमी म्हाने रोज हमालने वास्ते आवे है। आवे, ओ बहुत बड़ो सहयोग है। अरे। काम मशीनों हुवे, काम करने वाला करे। आपां ने कोनी के सिरमट री दो तगारी चेपो, लेकिन आन खड़ो वेणो भी बहुत बड़ी बात है। तन सहयोग, मन सहयोग। हाँ, बस करता रहो आप। कोई भी लारे रह गया हो तो छोटी मोटी आहुति और लगाणी है तो आप लगा लो। वाह। कोई दबाव नहीं, कोई प्रेशर नहीं। यार, मैं तो कहूँ दबाव दियो जण थोड़ो घणो भगवान की कृपा। हाँ, वियो ऐसा। वियो साहब। प्रेम की बात है वो तो। हाँ, तो प्रेम की, बाकी थे अर मैं कोई अगला जन्म में हाथे हा। हाँ। एक परिवार का सदस्य हा, जण मेरे मांगण हूं आप दियो और भगवान री कृपा हूं कठी अपां भेळा कमायोड़ा अगले जन्म में, जण म्हारे मांगण हूं थे अठे लार आहुति लगाई है। वाह भाई। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। अरे, डालो टूटो है भाई। अबे डालो टूट गो। हाँ। टूट गो, कहीं डालो भेळो वेगो। अरे। मोरियो दबगो हेटे। ओहो। अर मोरियो दबियो, अर पदमा री बे बिजली रा खड़का में नींद खुली है। खुली है। हाँ भाई। अबे बा पदमा आपरी गोदी में आपरा पति ने देख्या कोनी। धन्य हो। यार सजनो, बावली वेगी बा। अठी उठी फिरे, घूमे। ए भगवान परमात्मा, मने म्हारा पति मोर मिलिया, अर बे मोर मेरे पास में नहीं है। अरे। अब जठे बिजलियां खिवे, अर जिण जगह मोरिये री आवाज आवे, उण जगह वा पदमा दौड़ती दौड़ती जावे है। जावे है। पतिदेव गळे। पतिदेव गळे। वाह भाई। जावे तो मोर दिखे नहीं। हाँ, आंख्यां में पाणी आयोड़ो है। आंख्यां में आंसू पड़ता पड़ता। अरे। ए भगवान, आधी रात रो टेम। ए भगवान। अबे बा पदमा दौड़ती, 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 दौड़ती एक रूंखड़े कने गई, बींको डालो टूट्योड़ो, डाला के नीचे मोर दबियोड़ो। हाँ, हाँ। वो अंधारा में कियां दिख्यो, बिजली रो जोर हूं पलको पड़ियो। पलको पड़ियो बी मोरिये के माथे। अरे। अर मोर रो शरीर देख परो बा पदमा कह्यो रे, ए म्हारा भरतार है। भरतार के सेनाणी सरपंच साहब। वाह भगवान। क्योंकि पग रे काई बांध्योड़ो? कांकड़ डोरो। कांकड़ डोरो। कांकड़ डोरो, क्योंकि चंवरी मूं आया ना। अरे। जब बा पग रे एक ही पग हो न बी पग रे बांध्योड़ी हेलाणी। अरे। ये कांकड़ डोरा ने देख न बा मन में समझ गई कि एज म्हारा भरतार। एज म्हारा भरतार। अब बा मोर ने डाले रे नीचे बाहर निकाले। अरे। बाहर निकाल आपरी गोदी में ले परान माथा माथे हाथ फेर फेर के, पतिदेव उठो। हे भगवान। मने नींद आई जको आप म्हारूं नाराज वेगा। हाँ भाई, पतिदेव जागो। अरे, अरे। पतिदेव उठो। अरे, अरे। लेकिन पति तो दुनिया में ही है नहीं। है नहीं तो उठे कियां? वाह भाई। अब आने उठाता, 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 उठाता केवे साहब, प्रभात वेगी। अरे। भाग फाटगो। वाह भाई। उजागो वियो। वियो। और उजागो वेता ही बा आपरा पति ने देख्या तो पंजा र पांखड़ा र, हाँ। गाबड़ा सब ढरीज गई। पीला बादल होगा भाई। और बा दुख री रात सजनो, दोरी घणी। 1 बजे लगार बा सुबह 6 बजे तक री रात है। ओ हो हो। कांई दोरी निकली, कांई दोरी निकली। हे भगवान। यार सुख री घड़ी, अब देखो रात री 2 बजण लागी है। आपां 9 बजे जागण हरू करियो, 2 बजगी, कित्ती होरी निकली, 2 बजगी। निकली। यार ऐ अबार कोई थ्रेसर करने गंवार काढे ने ऊबा कर दिया हुवे। ओहो। के गंवार काढणो और थ्रेसर के लारे थाने चौकनी हो। धकोलणो। सजनो, एक हाथूं तो कुचरां और एक हाथूं का थोड़ो ले, थोड़ो ले, थोड़ो ले। हाँ, एक दुख री रात वे। अरे। जोधपुर मथुरादास माथुर में छुट्टी दी वे रात री 8 बजे। अरे। के अबे बाबा ने घरे। अबे घर ले जाओ। वाह। यार वो जोधपुर हूँ बिलाड़ो कांई दोरो आवे। ओहो। यार उण जगह जदे कह दे कापड़ा में ढबणो हाल 4 घंटा रात। वाह भाई। तो बे 4 घंटा 40 घंटा जित्ता लागे। लागे। घड़ी घड़ी देखां यां। अबे हालां, अबे हालां। दुख री रात बहुत दोरी। ओहो। ए सुख री घड़ी होरी है भाई। देख लो, 2 बजा दी ने ठा ई कोनी पड़ी। अरे। अरे दूजी बार ओ दूध रो फड़को आई गयो। आई गयो। मैं तो कहूँ सुबह 4 बजे तक बचीड़ी बोली, लारे भगोला देखने छह भरिया है। वाह भाई वाह। हाँ, चार तो हलवाई ऊबा दूध बणावण वाळा। अरे। हाँ। 1350 कप लायोड़ा, मने ध्यान है, मैं गिणती करण आयो। ओहो। हाँ। टूटो डाळो भाई। हाँ, डाळो कोनी टूटो, दिन उगो। उगो है। हाले डाळा में ज बेवे। अरे। मने लागे सरपंच साहब ने डाळो बहुत अति प्रेम है। हाँ भाई वाह। डाळो कोनी, दूध लो आप। अरे। आप लो। हाँ। थे लो। अरे थे लो। दूजो और आ जाए। अरे दुख से बीती रात, भोर उगण को आयो। दुख से बीती रात, भोर उगण को आयो। अरे पद्मा पीव मनाए रिसाणो किण विध थायो। अरे पद्मा पीव मनाए रिसाणो किण विध थायो। ए पंजा पंगतो चाले कोनी जी, गर्दन दीवी टेर। ओ पति हमारा चला गया। ये पति हमारा चला गया। अरे जी में हार नहीं फेर, मोर राजा री महिमा। ये जी में हार नहीं फेर, मोर राजा री महिमा। सुणो सभी चित लाय भगत री साची महिमा। ये सुणो सभा चित लाय भगत री साची महिमा जी। भगत वत्सल भगवान की जय हो। दुख से बीती रात, भोर उगण को आयो। आई। भोर केवे उजाळा ने। वाह भाई, पो फाटी। दिन उग्यो। वाह भाई। दुख से बीती रात, भोर उगण को आयो। आयो। अरे पद्मा पीव मनाए रिसाणो किण विध थायो। थायो। पंजा पंगतो चाले कोनी, गर्दन दीवी ढेर। ढेर। अब पति हमारा चला गया, जी में हार है न कोई फेर। दिन ऊगे ठा पड़ी, शरीर बिलको पड़गो। हाँ, हाँ, हाँ। और पांखड़ा छीदा हो गया। वाह भगवान। गाबत ढेरीज गई। अरे। आंख्यां रा डोळा ऊंचा चढ़गा। अरे। अबे पद्मा ने पतो चाल्यो। हाँ, हाँ। क्यों रे मारो सिंदूर। वाह भगवान। मारो सिरमौर। जका पति परमेश्वर मान के मैं ब्याव कर्यो। ओहो। बे दुनिया में नहीं है। वाह। अबे सजनो वो दुख भी बच्ची में एड़ो पड़्यो। अरे, अरे। अब केवे तो केवे किने? किने? हेलो कुण ने करे? वाह भाई। काका बाबा पाड़ोसी वे तो बाने उपराड़े हेलो करे। मारे। परिवार कुटुंब कबीलो वे तो बाने हेलो करे। अरे। कने कोई फोन पान वे तो भाई कनायतां ने मिस कॉल बुलावे। करे। लेकिन सब सुविधा बंद। हाँ, जंगल में। जंगल में एकली बैठी। वाह, विलाप कर। अनु देखे। अरे। सुबह सुबह चांदनो वियो। अरे। ए उत्तर दिशा में कुरजां रो टोळो आयो। दक्षिण दिशा में जावे। जावे। ए बी कुरजां रा टोळा ने देख। अरे भाई। अर बा पद्मा रुदन कर्यो। ओहो। अर बी कुरजां ने बा केवण लागी। ओहो। अब कुरजां आकाश में उड़े। अरे। लेकिन बा पद्मा आपरी आवाज आकाश में पहुंचावे। सती की आवाज पहुंचे भाई। किनी किनी तो केवां। हाँ, हाँ। यार क्यों आ संत कह्यो साहब कि दुख ने लोगां ने कहणा हूं दुख धीरे धीरे कम हुए। दुख रो हमेशा बंटवाड़ो करो आप। करो। दुख ने बांटो। अरे। सुख ने मत बांटो। हाँ भाई। सुख है अपने पास, भगवान ने दिया है। हाँ, हाँ। अब कांई कहणो कि मेरे कने 6 फ्लोर को बिल्डिंग है, मेरे कने 40 लाख की गाड़ी है, मेरे घर में 35 तोला सोनो है। अब इतो कांई लोगां ने बताणो है, भगवान थने दियो, तू थारो हमारे। अरे बाप जी। हाँ, दुख लोगां ने बताणो कि मैं इसो दुखी हूँ, धीरे धीरे दुख कम वे। तो बा कुरजां ने कांई कहने लागी। वाह भाई। देखो आपरी बहन समझ। आपरी बहन समझ कुरजां ने हेलो करे। अरे। ए कुरजां थूं म्हारी बेनड़ी, ए कुरजां थूं म्हारी बेनड़ी। आवो बैठो एकणी डाली, पति माँ रुदन करे। माता अळगी परणाई दूरा देशी में, पिता किणी किणी मोरियां रे, अने मोरियां रे लारी, पति माँ रुदन करे। ए कुरजां थूं म्हारी बहन। ए कुरजां थूं म्हारी बहन। भक्तों और भगवान की जय हो। लालगिरी जी महाराज की जय हो। गुरु जम्भेश्वर भगवान की जय हो। भाई साहब गेंवर जी को बहुत बहुत धन्यवाद। तो आइएगा, बा कुरजां रा टोळा ने आपरो दुख सुणायो, कुरजां थूं म्हारी बहनड़ी, आई बैठी एकण डाळ, पद्मा रुदन करे। बा रोती रोती आंख्यां मूं आंसू पड़े और आपरी धर्म री बहन बताई बी कुरजां ने, बी डाळे माथे बैठण को कह्यो, लेकिन कुरजां कुण की सुणे साहब, वे तो पक्षी हा। अर बा पद्मा री आवाज कद बां तक पहुंची, लेकिन आपरा मन में पद्मा ने निश्चय वेगो कि मैं म्हारी बात कोई कोई ने कह दी हूं। उण समय सुबह सुबह रो टेम, बी पद्मा रा आंख्यां मूं आंसुआं री लड़ी नी टूटी, आंसू माथे आंसू पड़ रिया है। अणु देवता रा सिंहासन डोलण लागा। देवता मन में विचार करियो, रे सुबह सुबह आज मृत्युलोक में कुण दुखी है? यार, है तो कोई भगत दुखी, इण वास्ते आज आपां री कुर्सियां धूज री है। अब देवता हगळा भेळा वे परा मीटिंग करी है। मीटिंग कर मन में विचार करियो, रे भाई, मृत्युलोक में कुण जा सके इकी निंदास्ती करने वास्ते? कोई न कोई भगत दुखी है, और भगत दुखी विया बिना देवता री कुर्सी नहीं धूजती। नारद जी ने बुलाया, नारद जी, आप मृत्युलोक रोजीना आया जाया करो, नी वे तो एक बार जाके ध्यान तो करो कि मृत्युलोक में कोई दुखी है। ब्राह्मण पुत्र नारद जी बोलिया देवता ने कि महाराज, ए दुखियां रा काम म्हारा हूं कोनी देखीजे। कोई रोतो वेला, कोई बिलखतो वेला, मैं ब्राह्मण को पुत्र, एरो कांई ठा, उठे भेळा ही बैठ जावां। तो मैं मृत्युलोक में ए काम कोनी करणा। हां, कोई हमचार देणा वे, कोई खबरी देणी वे, कोई खुशखबरी देणी वे, कोई मैसेज संदेश देणो वे, तो काम नारद कर सके। ए दुख वाळा काम ए भला म्हारूं कोनी वे। तो काम कुण करे? जण के ओ काम तो कोई हेठी छाती आळा वे, वे ही कर सके। तो हगळा देवता भेळा वे परान भगवान शंकर कने गया। अरे मोर धरण के बात हंस सरगा में बोले, मोर धरण के बात हंस सरगा में बोले। भगत भयो बेहाल देवां को आसण डोले। एड़ो भगत कुण थोपियो जी देवलोक थारे राय। ए जी जाय नारद ने यूं कयो जी, यो सारी समझाय मोर राजा री महिमा। सुण सभी चित लाय भगत री साची महिमा। धरण के मात, हंस सरगा में बोले। मोरियो धरती माथे पड़्यो और मोरको हंस सरगा में बोले। मोर धरण के मात, हंस सरगा में बोले। अगर भगत भयो बेहाल, देवां रो आसण। अब जाय नारद ने पूछियो के ओ मृत्यु लोक री बात, एड़ो भगत कुण कोपियो, सारो देव लोक थर्राय, मोर राजा री महिमा। देवता री कुर्सियां धूजी, देवता मीटिंग कर नारद जी ने पूछ्यो, नारद जी बोले, मैं ओ काम नहीं करां तो कुण कर सके? बोले, महादेव जी कर सके। अब हगळा देवता भेळा वेर महादेव जी कन गया, बोले, बाबा, थाने आ गळी काटनी पड़ी। बोले, काई? कुर्सियां धूजे है और भगत बहुत ज्यादा दुखी है मृत्यु लोक में। तो महादेव जी कहो, ठीक है, जाणो पड़ी, देवता रो आदेश है। मायापति महादेव रवाना विया। पार्वती बोली, बाबा थे जाओ जण मैं लारे पछे अठे। हाँ, एकला मैं अठे भूतां रा टोळा में काई करां? महादेव जी बोलिया, पार्वती जी थे चालो, लेकिन थे हठ कर लेवो मृत्यु लोक में, थे जिद घणो करो। वो मृत्यु लोक है, उठे दुखी घणा और सुखी कम है। यार थे हगळा दुखियां रा कहो, बाबा इरो ही दुख दूर करो, इरो ही करो, इरो ही करो बाबा, थे मत चालो। पार्वती बोलिया, बाबा, मैं तो थारे हाथे हालूं, लेकिन जिद नहीं करूं, बिल्कुल गाड़ी ऊं नीचे ही कोनी उतरां। अब देखो महादेव जी रवाना विया, अर महादेव जी रवाना वे मृत्यु लोक रे वास्ते जण इंद्र भगवान री कृपा वे। अरे चले धुंधला पहाड़, चले एक नदी और नाला। चले धुंधला पहाड़, चले एक नदी और नाला। ये जी चल शंकर देव घड़ी चढ़िया घड़ी पाळा। गंगा कंवर जा ले आया मृत्यु लोक रे माय। अरे नवा जीवावण नवा उपावण, ओ नवा जीवावण नवा उपावण, बाबो दर्शन दीना आय, मोर राजा री महिमा। ये सुनो सभी चित लाय भगत री साची महिमा। बोलो शंकर भोलेनाथ की। चले धुंधला पहाड़, चले नदी और नाला। अरे चाल्या शंकर देव, घड़ी चढ़िया घड़ी पाळा। जय हो, जय हो। भाई साहब, रात्रि 2 बजे आया हो। अच्छा, रामदेवरा। हाँ, रामदेवरा। इधर से आए हो कि इधर से? इधर से। हाँ, बहुत बढ़िया। तिरपाल अपने घर को ही है। अबे भगवान शंकर देखो मृत्युलोक में आया है। हाँ, ये तो महादेव जी रा रूप है। यार बाबू, मैं क्यों कणी प्रकट हो सके, बस मन में राख भरोसो, राख भरोसो भाई, थारे कमी ने आवे नहीं, कोई कमी नहीं आवे। पूरो जत्थो, हाँ, जमात हाथे है, ठीक, बाने बुला लो, दूध है मारे कने, बगोलो हटो भरियो। अब महादेव जी और पार्वती जी आया, जण पार्वती जी ने पहली वचन दियोड़ा हा कि आप कोई जिद नहीं करोला। जिन समय मृत्युलोक में भगवान शंकर और पार्वती जी रवाना विया, रास्ते में पद्मा री रोने की आवाज आई। रोने की आवाज देख अर पार्वती जी कह्यो, बाबा गाड़ी रोको। बोले क्यों? बोले बाबा अठे कोई बाई के रोने की आवाज आ रही है। महादेव जी बोलिया, गेली वेगी। मृत्युलोक है, अठे बायां रोवे जी, डोकरियां रोवे। हाँ, जितनी बायां री आवाज आवे ना, उतनी उतनी डोकरियां की आवाज भी आवे। बोले, नहीं बाबा, ई जंगल के मायने कोई गांव नहीं, कोई ढाणी नहीं, कोई बेरो नहीं, कोई ट्यूबवेल नहीं, आ एकली बाई अठे क्यों रोवे? मने 2 मिनट को टाइम दो, मैं पूछन आऊं। भगवान शंकर बोलिया, पार्वती पूछने तो जाओ, लेकिन कोई जफा मोल लेवोला तो। पूछने तो जाओ, लेकिन कोई बड़ाई मोल आ जावेला। बोले, नहीं, मैं पूछने जाऊं। अबे पार्वती जी जाय परा काई पद्मा ने पूछे, ए बाई, तू एकली जंगल के मायने बैठी है, अठे जंगल चीता में स्यार, शेर, नार, हजार तरह का जीव है, थने खत्म कर दे, तू एकली बैठी क्यों रोवे? उण समय पार्वती जाय अर बीने पूछने लागी, अरे चाले पार्वती मात कंवर जा पूछण आया। चाले पार्वती मात कंवर जा पूछण आया। हेलो। अरे कांई थारा लड़िया बीर, कांई भोजाई रिसाया। अरे कांई थारो बाबुल कोप कर्यो, कांई माता दी बिगाड़। अरे कांई थारो बाबुल कोप कर्यो, कांई माता दी बिगाड़। अरे उजड़ बनी में रोवे एकली। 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 पूछे चीता स्याल मोर राजा री महिमा। अरे सुणो सभा चित लाय भगत री साची महिमा। सुण पाप झड़ जाय मोर राजा री महिमा। अरे सुणो होय नर नार भगत री साची महिमा जी। बोलो शंकर भगवान की जय हो। अरे पार्वती जान केवे भाई, बोली पार्वती मात कंवर जा पूछण आया, कांई थारो लड़ियो बीर, कांई थारी भोजाया रिसाया। रिसाया। के थारो पिता, के थारो बाबुल कोप करियो, के माता दीवी गाळ। गाळ। उजड़ बनी में रोवे एकली, अठे गूंजे चीता और स्याळ। जय हो। उण समय बा पार्वती। इन छेड़ो मत हमें। ठीक ही है। पार्वती जाय भगवान शंकर ने कहने लागी। जय हो। बस थोड़ी सी कथा है, आप बड़ा प्रेम से सुन लीजिए। फिर बाद में रामसा पीर रो भजन गावां, अने छेड़ो मती ना। बाबा रो भाव है। भाव है, आप तो नाचते रहो बस। बस। हाँ। बोलो अजमल घर अवतार की जय हो। बोलो रामसा पीर की जय हो। बोलो लीले के असवार की जय। रुणीचा दरबार की, बाई सुगणा रा बीर की। थोड़ी 5 मिनट को टाइम लूं भाई, बाद में रामदेव जी रो भजन सुणाऊं आपने ना, और शानदार वाला। क्या ही जगो। हाँ, थोड़ी ध्वनि बढ़ा रे यार, दूध चार गिलास पी गयो, ध्वनि बढ़ा। हाँ। काई करूं छो, तू जाणो कोनी छो, तो ध्वनि बढ़ा थारी। हाँ, मेरो जिलो भी इतनी बढ़ावणी एक दो लग रही। तू थारी बढ़ाई दे ध्वनि थोड़ी, नी मैं तो। हाँ। तो कठूं आ रिया छो? कोटा बारा चो आ रिया हो, बहुत धन्यवाद। अरे जय माँ जोगणिया की जय हो, जय हो। चंबल नदी सूं आयो, चंबल नदी सूं। जाणो छूं मैं, चंबल नदी सूं आयो छूं। अबे भगवान शंकर ने जाय पार्वती बोली, बाबा, ई बच्ची रा दुख दूर करो। जय हो। भगवान शंकर बोलिया, गेली वेगी, अठे बच्ची रो दुख दूर करो, दुनिया में घणा दुखी है। पार्वती के, नहीं बाबा, ई बच्ची का दुख दूर करो, ईरो बाप ईरा कर्म देखणे वास्ते इने मोर के लारे परणाई, मोर खत्म वेगो। बाबा, बी मोर ने जिंदो करो। भगवान शंकर कियो नहीं। पार्वती के, बाबा, यदि बाई रे पति ने जिंदो नहीं करो, तो मैं भी थारे हाथे अठे हूँ नी छोड़ूं जगह, मैं थारे हाथे नहीं हालूं। भगवान शंकर मन में विचार कर्यो, रे पद्मा रो घर तो गियो ही गियो ना, अबे आपां रो घर भी सुबह कलेवो कठे मिली। अब पार्वती पद्मा रे कने रही, तो मैं एकला अठे रोटी कठे जीमां। तो काई तो भगवान शंकर और काई पार्वती जी पद्मा रे पास में आवे और काई महादेव जी आपरी माया बरसावे और काई बातां बण जावे। अरे चाले शंकर देव पार्वती तारण आया। अरे टूटा शंकर देव मोर का मर्द बणाया। अरे टूटा शंकर नाथ मोर रा मर्द बणाया। अरे टूटा रे शंकर देव मोर रा मर्द बणाया। अरे सिर पर तुरो लगाय दियो जी, धरियो मोर ध्वज नाम। अरे सिर पर तुरो लगाय के जी धरियो मोर ध्वज नाम। अरे सात दीप नव खंड में। नवदीप नवखंड में तो शंख भरेला सात मोहर राजा री महिमा। अरे शंख भरेला सात मोहर राजा री महिमा। अरे सुणो सभी नर नार भगत री साची महिमा। अरे सुणो सभा चित लाय भगत री साची महिमा। महिमा रे ओ जी, आ। बोलो शंकर भगवान की जय हो। चाल्या शंकर देव पार्वती तारण आया। जय हो। अरे टूटा शंकर देव मोर का मर्द बणाया। 18 साल को मोट्यार बणा दियो। हेलो भाई। मोट्यार लड़को बणाता ही बा पद्मा कह्यो, भगवान, मने मर्द कोनी चाहिजे, मने मारो पाछो मोर चाहिजे। मोर चाहिजे। ई मर्द ने लेर मेरे बाप कने जाऊंली, तो मेरो बाप सबूं पहली तानो मारेला कि तने मोर के लारे परणाईर मर्द कहां से लाई? मने मर्द नहीं चाहिए। जय हो। भगवान शंकर कह्यो पार्वती ने, मैं तने कह्यो नहीं, कर्मा में सुख लिख्योड़ो ही कोनी, ईके दुख ही लिख्योड़ो। मर्द दे दियो तो या तो मना करे। तो पार्वती जी बोलिया भगवान शंकर ने, हे प्रभु दीनानाथ, आप तो परमपिता परमेश्वर हो, ई मर्द के कोई सेनानी लगाओ ताकि दुनिया इने सैल्यूट करे, नवण करे, प्रणाम करे। जणे भगवान शंकर माथा माथे किलंगी तुरो लगायो। तीन तुरा। हाँ, माथा माथे किलंगी तुरो लगायो। जय हो। सिर पर तुरो लगाई के धरियो मोरध्वज नाम। नाम। और जा सात दीप नवखंड में संत भरेला साख। साख हो साख, जय हो। माथा माथे तुरो लगायो, किलंगी तुरो, जो आज भी अपने समाज में, अपनी संस्कृति में, हिंदू संस्कृति में टाबर परणीजने जावे, जणे माथा माथे तुरो लागे भाई। आज भी तुरो लागे और राजा मोरध्वज हरू वियोड़ो। बोलो मोरध्वज राजा की जय हो। हाँ, ये जका तुरा लगार परणीजे जका रा देख लो। बिना तुरा जावे। यार बिना तुरा जावे जका रा हाल देख लो। जका रे तुरा लागोड़ा हा, जका तुरा लगा लगा चंवरी में फेरा खाया, बेरा घर इता खुशहाल है, इता सुखी है। यार जका बिना तुरा परणीज्या, जका बूढ़िया कह ज्यूं बे भूख रा तुरा गलियां में फिरे। के तो गुल्फियां बेचे है, के आइसक्रीम बेचे है। क्यों, बारे तुरा की साख नहीं लागोड़ी है। हर चीज साख वे साहब, जागण में भी साख वे हर चीज री। जय हो। तो जीरे तुरो लागोड़ा बूढ़िया रे सही लगा दियोड़ा है। हाँ, भगवान शंकर उण मर्द ने बणायो, मर्द रो राजा मोरध्वज बणायो और मोरध्वज राजा दुनिया में ऐसो नाम कर्यो, जीके बेटो जलमियो रतन कंवर। भगवान कृष्ण और अर्जुन जी मृत्यु लोक में आया। अर्जुन जी ने घमंड नीचो निकलने वास्ते भगवान कृष्ण कह्यो कि थारूं बत्ता दानवीर भी धरती माथे बैठा है। के नाम बताओ। राजा मोरध्वज नाम है। एड़ो केड़ो दानवीर है? बोले वो कुछ भी दे सके। जणे कह्यो मैं मांगूं। जणे भगवान कृष्ण और अर्जुन दोनों ब्राह्मण बण राजा मोरध्वज नगरी गया और कह्यो, राजा, तेरे दरवाजे बामण आया, वाने भोजन दे। जय हो। कह्यो मांग लो। बोले राजा, पहली मेरो सिंह जीमे और पछे दोनों ब्राह्मण जीमे। अरे, अरे। और सिंह भी भोजन कोनी करे, सिंह माटी खाया करे। और माटी भी जिनावर की कोनी खावे, कोई मानस की माटी वे तो खावे। मानस भी दूजो कोनी चले, थारो घर को टाबर रा दो टुकड़ा कर जीमातो वे तो। जीमे। जणे केवे आपरा बच्चा रा दो टुकड़ा करके राजा मोरध्वज रतन कंवर का धणी लुगाई और बिने सिंह ने जिमायो और आंख्या मूं आंसू नहीं आया। नहीं आया। एड़ा राजा रो नाम धरती माथे चाल्यो। बोलो शंकर भोलेनाथ की जय हो। सुणे सभा चित लाई, वास बैकुंठा जावे। कर भक्तों री आस संत बख्शो जी गावे। गंगा नावो चाहे गोमती तीर्थ नावो हजार, एक मोर की कथा सुण्या से इतरा पुण्य समान। मोर राजा री महिमा संत बख्शाराम जी कथा ने लिखी। जय हो। और राजा मोरध्वज रो नाम धरती माथे अमर वियो। अब भाई जी 5 मिनट बैठ जाओ भाई, नाचेला था, 5 मिनट बैठ जाओ। हाँ, 5 मिनट मांग लिया। स्कूल खुल गई। हाल लो, ए तो काकू ही बैठ गया, थे ही बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ भाई, बैठ जाओ। देखो ठेठ भीलवाड़ा कोठा हूं आयोड़ा भगत नाचे थे भाई, घर अठे हाव नेड़ा घर जाओ। हाँ भाई बैठ जाओ। देखो लाइव चले यूट्यूब में तो काल दिंदरा ही केवेला, कोई लोग बातां करेला। एड़ी केड़ी भाई जी रात्रि 2 बजे घर भीर वेगी, ओम जी माडाणी केवो बैठ जाओ, बैठ जाओ भाई, बैठ जाओ। लारू हेलो मार दियो, बैठ जाओ। ए कोनी उठे, एने सोगन दे रेवड़ी कोनी उठे। बैठ जाओ, बैठ जाओ मनोहर जी, बैठ जाओ। हाँ। ए तो मारो मनोहर काको आगो ही नहीं वे। हाँ, काकू बैठ जाओ थे, एक दूध और बढ़ाओ था। हाँ। जय हो, जय हो। हाँ, हाँ। अबे भले लिलाड़ के हाथ लगाओ, मनोहर जी मारकियां बिना कोनी उठे। भाई लिलाड़ रे हाथ लगावे, कठूं लियाया मने रात रा जागण में। आवे मनोहर जी, थारो बेली आवे।